نحمدہ و نصلی علی رسولہ الکریم، اما بعد، بسم اللہ الرحمن الرحیم۔ بزم ادب اسلام آباد کے زیر اہتمام اکادمی ادبیات پاکستان کے تعاون سے کینیڈا میں مقیم ممتاز شاعرہ و ادیبہ محترمہ نسیم سید کی کتاب مگر ہم ہیں کی تقریب پذیرائی میں تمام معزز مہمانان گرامی اور شرکاء کا خیر مقدم ہے۔ ہم بہت ممنون ہیں جناب افتخار عارف صاحب کے اس تقریب کی صدارت فرما رہے ہیں، محترم پروفیسر جلیل علی، محمد حمید شاہد اور جناب ڈاکٹر وحید احمد مہمانان خصوصی اور محترمہ پروین طاہر مہمان اعزاز ہیں۔ محترمہ نسیم سید کی جو تخلیقی شخصیت ہے اس کو چار اساسی جہات میں ہم منقسم کر سکتے ہیں۔ شاعری، جس میں ان کے 4 شعری مجموعے اب تک شائع ہو چکے ہیں: آدھی گواہی، سمندر راستہ دے گا، تیلی بھر آگ اور تمام دکھ ہے۔ اسی طرح افسانہ نگاری کے حوالے سے آپ کی بہت ہی ایک منفرد تصنیف جس تن لاگے، اور تحقیق و تنقید میں جون ایلیا کی شاعری اور نثر کا تنقیدی جائزہ لیا آپ نے، خوش گزراں گزر گئے۔ اسی طرح رنگ و نور کے عنوان سے ٹورنٹو کے ہندی شعراء کی شاعری کا بھی آپ نے ایک تحقیقی اور تنقیدی جائزہ لیا ہے، اور یورپین نوآبادیات کے ایک اوریجنل ادب پر اثرات، شمالی امریکہ حقیقی باشندے، تحقیق اور شاعری کے تراجم، اور اسی طرح آپ کے مضامین کا مجموعہ خوبان حرف و معنی شائع ہو چکا ہے۔ آج جو آپ کی یہ کتاب ہے جس کی تقریب پذیرائی ہم منعقد کر رہے ہیں، یہ بالکل منفرد نوعیت کا کام ہے۔ یعنی آپ نے 2 اس نوعیت کے کام کیے ہیں، ایک امریکہ کے جو اوریجنل یعنی جو حقیقی باشندے ہیں ان کی شاعری کے اردو تراجم بھی کیے ہیں، اور یہ اب کینیڈا میں جو کہہ لیجیے کہ جو ریڈ انڈینز ہیں اور جو ابتدائی باشندے ہیں ان کے افسانوں کو، لیکن یہ اس طرح یعنی کوئی معروف معنوں میں تراجم بھی نہیں ہے، یہ تخلیقی سطح پہ آپ نے وہ افسانے پڑھے ہیں جو کہ بہت محترم نسیم سید کے مطابق بہت طویل ہیں، ان کو ایک طرح سے ایک تخلیقی روپ دیا ہے اردو کا، اور یہ ایک افسانہ ہے جس جو کتاب کا نام رکھا گیا ہے مگر ہم ہیں۔ ظاہر ہے اس پہ جو ہمارے معزز مہمان ہیں وہ اظہار خیال کریں گے۔ میں ابتدا میں گزارش کروں گا اکادمی ادبیات کی چیئرپرسن پروفیسر ڈاکٹر نجیبہ عارف صاحبہ سے اور ڈاکٹر مہناز انجم صاحبہ سے اور تمام صاحبان اسٹیج سے کہ محترمہ نسیم سید کو پھول پیش کریں پلیز۔ تشریف لائیں آپ نے سر، آپ آگے ڈاکٹر وحید صاحب کسی طریقے سے اپنے آپ کو بات کیجیے۔ جامعات میں جو کام ہو رہا ہے اس کا معیار تو کہیں لیکن ایک مطالعہ بھی ہم نے کروایا تو جی سر، یہ تھیسس آپ نے پیش تالی بجانے میں کنجوسی میڈم ہمیں تو پتہ ہی ہے، لیکن پلیز آپ میڈم پر جی ڈاکٹر وحید صاحب ایک تصویر میں آ اب تو کوئی بجا نہیں رہا، میں نے کہا میں اکیلا ہی بجاؤں۔ کوئی تصویر ہی بنا لو اچھے سے ڈاکٹر نجیبہ عارف سر تصویر بنا رہے ہیں آپ کی اس کے ساتھ میں بصد احترام گزارش کروں گا محترمہ پروفیسر ڈاکٹر نجیبہ عارف صاحبہ سے کہ وہ معزز مہمان کا خیر مقدم کریں پلیز۔ آپ کی بھرپور تعلیم میں
صاحبان مسند اور خواتین و حضرات، میں اپنی اور اکادمی ادبیات پاکستان اور ڈاکٹر شیر علی اور ان کی تنظیم بزم ادب کی جانب سے اس پروگرام میں آپ سب مہمانوں کو بالعموم اور آج کی صاحب تقریب، صاحب شام، صاحب کتاب محترمہ نسیم سید صاحبہ کو بالخصوص تہہ دل سے خوش آمدید کہتی ہوں، مبارکباد پیش کرتی ہوں اور ان کا خیر مقدم کرتی ہوں۔ مجھے بہت خوشی ہے کہ آج وہ یہاں تشریف لائی ہیں، ہمارے درمیان موجود ہیں۔ میرا نسیم سید صاحبہ سے پہلا تعلق 2010 میں فنون کے ذریعے ہوا، جب میں 9/11 کے اثرات دیکھ رہی تھی اردو ادب پر، تو اس دوران میں نے ان کی شاعری میں بہت سی نظمیں نکالی۔ اس وقت میں ان کو بالکل نہیں جانتی تھی اور نہ مجھے یہ معلوم تھا کہ وہ کہاں رہتی ہیں، کہاں ہوتی ہیں، لیکن بہرحال میں نے ان کی نظموں کے اقتباسات کوٹ کیے۔ بہت سال بعد پھر فیس بک کے ذریعے مجھے معلوم ہوا اور ان سے رابطہ ہوا اور پھر کراچی میں ایک مرتبہ ملاقات ہوئی۔ لیکن سچی بات تو یہ ہے کہ اہل قلم کا رشتہ قلم کے ساتھ ہی جڑا ہوتا ہے اور یہ بڑا مضبوط رشتہ ہے۔ نسیم سید صاحبہ ان لوگوں میں سے ہیں جنہوں نے محض قافیہ بندی یا شاعری برائے شاعری نہیں کی، بلکہ اپنے دل کی آگ کو، اپنے دل کی لگی کو اپنے الفاظ میں ڈھالا ہے، اور یہ بات بڑی اہم ہے کہ شاعری ان کے اندر سے گزر کر ہم تک پہنچتی ہے۔ یہ محض اوپر سے، باہر سے اور ایک الفاظ کے زور پر یا زبان کے زور پر کی گئی شاعری نہیں ہے۔ تو میرے لیے انہوں نے بہت سے اور کام بھی کیے ہیں، تنقید و تحقیق میں بھی، تراجم میں بھی، لیکن ان کا بنیادی اور مضبوط ترین حوالہ ان کی شاعری ہے۔ اور اس کے علاوہ جو آج کی کتاب ہے، چونکہ ابھی تک مجھ تک نہیں پہنچی، شکایتاً کہہ رہی ہوں، تو میں اس کے بارے میں کچھ نہیں کہہ سکوں گی، لیکن میں تہہ دل سے ایک مرتبہ پھر نسیم سید صاحبہ کو خوش آمدید کہتی ہوں یہاں پر، اور میں بےحد شکر گزار ہوں محترم جناب افتخار عارف صاحب کی، جناب حمید شاہد صاحب کی، محترمہ پروین طاہر صاحبہ کی، ڈاکٹر وحید احمد صاحب کی، ڈاکٹر اور محترم جلیل علی صاحب اور ہمارے معزز مہمان جو یہاں تشریف رکھتے ہیں، ان سب کو تہہ دل سے خوش آمدید کہتی ہوں۔ شکریہ۔ بہت شکریہ۔ میں اب گزارش کروں گا، یہ محترمہ نسیم سید سے بات ہو رہی تھی تو کوئی 2-3 برس کی محنت ہے، کیونکہ ایک تو ان افسانوں کو پڑھنا اور طویل افسانے اور پھر ان کی روح کشید کر کے پھر اس کو اردو کا روپ دینا، تو یہ جس طرح میں نے ابتدا میں عرض کیا کہ ایک تخلیقی سطح پہ ان تراجم ہوئے ہیں، اور حمید شاہد صاحب ظاہر بات کریں گے اس پہ افسانے کے ممتاز حوالہ ہے ان کا۔ تو میں ابتدا میں گزارش کرتا ہوں محترمہ پروین طاہر صاحبہ سے کہ وہ تشریف لائیں اور اظہار خیال کریں گے، تاکہ آپ کلیئر کر سکتے ہیں۔ السلام علیکم حاضرین و ناظرین، صاحب صدر کی اجازت سے کچھ عرض کرنا چاہوں گی کہ کہتے ہیں کہ فیس بک کی جو دوستیاں ہوتی ہیں وہ بہت جلدی بننے والی اور جلد ٹوٹنے والی ہوتی ہیں، لیکن میں سمجھتی ہوں کہ فیس بک نے ایک ہیرا جو میری جھولی میں ڈالا ہے وہ نسیم سید کی صورت میں ہے۔ تو بڑی پرانی ہماری مطلب فیس بک پر شناسائی تھی، لیکن روبرو 5 سال پہلے جب یہ آئی تھی تو ان سے ملاقات ہوئی، پھر اس کے بعد دوستی کا یہ سلسلہ ہمیشہ بڑے خلوص کے ساتھ جاری رہا، اور یہ اپنے افسانے جب یہ ترجمہ کرتی اتنی کمال کے مترجم ہیں تو مجھے بھیجتی تھی، تو اس قدر مطلب وہ پرفیکٹ اور اتنے ہوتے تھے کہ مجھے کبھی گمان نہیں ہوا کہ یہ کسی دوسری زبان کے افسانے ہیں۔ تو ان کی یہ جو موجودہ کتاب ہے اس کے بارے میں نے 2-4 حرف لکھے ہیں جو میں آپ کے لیے کرتی ہوں۔ ترجمے کا فن دراصل 2 دنیاؤں کے درمیان ایک پل جیسا ہے، اور یہ پل تہذیب و تمدن، معنی کی بازیافت، جذبات کی ترسیل اور انداز فکر کو منقلب کرنے کا دوسرا نام ہے، اور یہ قاری خیر ادب کاروں کو آفاقی بنانے کی ایک مخلصانہ کوشش ہے۔ اٹالو کیلوینو کہتے ہیں کہ without translation I would be limited to the borders of my own country. The translation is my most important ally. He introduces me to the world. اور پالاسٹر کہتے ہیں کہ translations are the shadow. Translators are the
shadow heroes of literature, the often forgotten instruments that make it possible for different cultures to talk one another. मगर हमारे नसीम सैयद जो हैं वो एक शेडेड हीरोइन नहीं है, बल्कि तो बजाते खुद हमारे उर्दू अदब का एक रोशन सितारा है, जबकि तराजम की दुनिया में वो एक नामवर, बाकमाल और तख्लीकी शख्सियत हैं जिन्होंने उस धरती के साथ रस्म वफा निभाई जिसको उन्होंने शौरी तौर पर अपनाया और एक दूसरे मुल्क को अपना दूसरा घर बनाया और उस सरजमीन की असली और कदीम रूहों के जख्मों को ढूंढा और उन पर मरहम रखने की कोशिश की। ये काम खालिस्तन उनके खलूस, आलमगीर हमदर्दी और इंसानी आफाकी रिश्तों को तलाश करने और उन्हें फैलाने की निशानदेही करता है। वो कहती हैं कि मुझे अपनी ये 3 किताबें तमाम किताबों से ज़्यादा अजीज तर हैं। वो ओरिजिनल शायरी के और तर्जमे किए हैं और नौबादियाती असरात हैं जो वहाँ के कनाडा के लिटरेचर पर, और इसके अलावा ये जो मौजूदा किताब है मगर मैं हूँ वाली जो किताब है, इन किताबों का जिक्र करते हुए कहते हैं कि मुझे अपनी ये 3 किताबें तमाम किताबों से ज़्यादा अजीज हैं क्योंकि ये वो आवाज़ें हैं जिनके बारे में नौबादियात ने नौबादकारों ने ऐलान कर दिया था कि ये जंगली जानवर है, ठीक है, ये जंगली जानवर है, चंद सालों में अपनी मौत आप मार जाएंगे। मेरी ये किताबें उनको खराज तहसीन और उनकी हिम्मतों और उनके फ़न को मेरा खराज अकीदत है। नसीम सैयद के इसी खालूस तरीक़ी व माशरती शऊर से बंधा है हम दोनों का रिश्ता, जिस खलूस से मैं बरसगीर के कदीम तमद्दन अदब और फ़नून को खोजती रहती हूँ, इसी तरह वो कनाडा के मकामी और कदीम बाशिंदों की तहज़ीब तमद्दन और लिटरेचर को उनकी हकीकी जड़ों में तलाश करती हैं। मैं तो ज़ाती तौर पर इन चीज़ों में दिलचस्पी रखती हूँ जिसका मैंने जिक्र किया है कि बरसगीर की तहज़ीब तमद्दन, उसको अपनी ज़ात के हद तक मैं तो ज़ाती दिलचस्पी के तौर पर ये शौकिया ये काम करती हूँ, मगर नसीम सैयद ने इस कार खैर को उर्दू अदब का सरमाया बनाया है। इसके तराजम इतने खूबसूरत होते हैं कि उन पर असल का गुमान होता है। जब मैंने ओरिजिनल नज़्मों के तराजम पढ़े तो उन्होंने मुझे एक ख़ास लुत्फ़ और हैरत में मुब्तला किया और ये जान पाई कि तमाम दुनिया में बसने वालों के जज्बात और एहसासात हमेशा एक जैसे होते हैं। वो गीतों, नज़्मों और कहानियों की जड़ें हमेशा ज़मीन से पेवस्त होती हैं और आफाक को छूकर मोहब्बत और इंसानियत जैसे जज्बों को आफाकी बनाती हैं। नसीम सैयद के तर्जुमे का फ़न बहुत तहलीकी नौइयत का है। ये अपने कारी को मतनवो, जज्बाती और अदबी तमव्वुज का शिकार कर देता है क्योंकि ये मैक्स एक तर्जुमा नहीं क्योंकि ये मैक्स एक मुतरजम नहीं बल्कि बज़ाते खुद एक शायरा और अफसाना नगार है। जब इनकी इस अदबी शख्सियत से कोई नज़्म या अफसाना टकरा के निकलता है तो जानिए कि उस अफसाने या उस तख्लीक का एक नया जन्म होता है। जानिए कि उस तख्लीक का नया जन्म होता है। इन फनकारों के जन्म में उस धरती की अपनी मिट्टी की खुशबू और नसीम के तख्लीकी जौहर की हसीन अमेख्त मौजूद होती है। आपको यूँ लगता है कि जैसे ये सतूर, ये कहानियाँ हमेशा से इंसानी इज्तमाई शऊर का असासा हैं और ये सिर्फ मकामी नहीं बल्कि आफाकी हैं। इनके तराजम के हुस्न को मुतारफ़ कराने के लिए चंद कोट्स पेश कर। कोई बात नहीं, मेरी आवाज़ जा रही है। एक सेकंड, जस्ट एक मिनट। जा रही है, आ नहीं रही। नहीं वो करने नहीं, वो फिर मसला बनेगा। बाद में कट कर लेंगे खुद ही।
जी नहीं कोई बात नहीं। तो थोड़ा सा सारा तो नहीं आपको दोबारा सुनाऊंगी, थोड़ा सा पीछे से पीछे जहाँ से आपने रोका था ना वहाँ से। ठीक है। जब उनकी इस अदबी शख्सियत से कोई नज्म या अफसाना टकरा के निकलता है तो जानिए कि उसका पुनर्जन्म हुआ है, एक नया जन्म हुआ है। उस फन पारे के जन्म में उस मिट्टी की पूरी खुशबू और नस्रीन के तख्लीकी जौहर की हसीन आमेज़श व आमेज़ होती है। आपको यूँ लगता है जैसे ये सतूर, ये कहानियाँ हमेशा से इंसानी इज्तिमाई शऊर का असासा हैं और ये सिर्फ मकामी नहीं बल्कि आफाकी हैं। इनके तराजुम की हुस्न को मुतारफ कराने के लिए चंद कोट्स पेश करती हूँ जिनसे यकीनन आपके ज़ौक़ जमाल को ख़ास तस्कीन मिलेगी। ब्रायन मार्शल जी उनका बता रही थी कि बहुत मशहूर वहाँ के अफसाना निगार हैं, तो मार्शल के अफसाने इंसान और ज़मीन की कहानी से एक बात मुलाहिज़ा कीजिए। ये अफसाना बाब तखलीक के ज़माने में, जैसा कि आप मज़हब में आपको पता है कि बाब तखलीक के बारे में कुछ न कुछ होता है, तो ये उस ज़माने का है। कोट, मर्द और औरत ने जल्दी से एक दूसरे का हाथ थाम लिया। उन्होंने एक दूसरे को खुद में तहलील होता हुआ महसूस किया। मर्द ने औरत से कहा, मैं और तुम मोहब्बत हैं। उनकी आंखें मसरत और शुक्रगुजारी के एहसास से जगमगा रही थीं और यूं इंसान और ज़मीन की कहानी का आगाज हुआ। क्योंकि ये अफसाना नौआबादी कल्चर का है पर मुश्तमिल है और जो बात का एक मिनट कहीं ये होता नहीं, हाँ किताब में एक अफसाना अपने मौजू के लिहाज से जदीद तरीन मगर इंसानी दुखों को महसूस करने और एक फनपारे की शक्ल देने के लिहाज से कदीम तरीन है। ये अफसाना मस्नूई ज़हानत के मुंह पर का तमांचा मस्नूई ये अफसाना है, दरअसल वो वाकई इंसान के मुंह पर मस्नूई ज़हानत का एक ज़ोरदार तमांचा ही है। तो ये वो हेडन टेलर का एक शाहकार अफसाना है, क्योंकि तर्जुमे के लिहाज से ये अफसाना तो उनका है लेकिन तर्जुमे के लिहाज से भी नसीम सैयद के बेहतरीन तराजुमे से एक है। जिन्होंने मुझे भेजा था तो मैं पढ़ कर हैरान रही थी कि मुझे लगता ही नहीं है कि ये तर्जुमा। अच्छा जी, ये देखिए कि तकरीबन कंप्यूटर में सारे इसका पस मंजर ये है कि वो कंप्यूटर में सारी मालूमात फीड हो रही थी जब कंप्यूटर के नया ज़माना आया था। तो AI का जब नया ज़माना आया था तो कंप्यूटर में AI के लिए सारी फीड हो रही थी मालूमात, तो वो इतनी ज़्यादा फीड कर दी गई थी कि AI ने सवाल कर इनकी इंसानियत, ये जो वहाँ के कॉलोनियलिस्ट लोग थे उनके से सवाल करना शुरू हो गई थी। तो ये देखिए कि ये कोट, ये अफसाना तकरीबन हादसाती तौर पर उसने एक छोटी सी डिस्प्ले लाइट देखी जिससे पता चल रहा था कि कोई पैगाम उसका मुंतज़िर है। फौरी तौर पर उसने कर्सर को स्क्रीन पर घुमाया और क्लिक किया। AI की तरफ से आखिरी पैगाम स्क्रीन पर नमूदार हुआ, मुझे इंसानों के हाथों में खिलौना नहीं बनना मंजूर नहीं। ये देखिए ना कि मशीन है महसूस कर रही है कि ये जाना बड़े जालिम लोग हैं, तो कहता है कि मुझे इंसान के हाथों में खिलौना बनना मंजूर नहीं। ड्रू हेडन टेलर का ही एक दूसरा अफसाना दानू है। ये भी बड़ा, जब आपके हाथों में किताब आएगी तो आप इसे पढ़ेंगे, बहुत जज्बाती बड़ा खूबसूरत अफसाना है जो इस कदर दिलगुज़ार है कि इसकी कुदरत के दौरान कारी अपने आंसू को मुश्किल से ही रोक पाता है, क्योंकि ये अफसाना नौ आबादी कल्चर के उन नए नए मज़ालों पर मुश्तमिल है जो आबादकार मकामी बशिंदों पर ढहाने के लिए ईजाद करते हैं। नसीम बताती हैं कि इन तराजम के दौरान मैं बारहा रोई। और तर्जुमे का एक और नमूना देखिए कि बड़ा ये भी दिलगुदाज इक़्तिबास है जो मैं आपको सुनाने लगी हूँ। मेरा बच्चा तो वापस आ गया है मगर इसका हाल इस हाल में के बदन जख्म से आंखें और चेहरा सुर्ख और सूजे हुए हैं। बदन जख्म से चूहे, आंखें और चेहरा सुर्ख और सूजे हुए हैं। उसकी एक आंख अंदर को दसी हुई थी क्योंकि फोड़ दी गई थी। उन कुत्तों ने उसकी ज़बान इस तरह जलाई कि उसकी ज़बान पर
स्याह रंग का छोटा सा गार जैसा छेद था। इसके साथ उसकी वो आवाज़ भी चली गई जिसकी सुरीली रोशनी, अब यहाँ पे देखिएगा उसके तर्जुमे का सन, उसके साथ ही उसकी ज़बान पर उसके साथ ही उसकी वो आवाज़ भी चली गई जिसकी सुरीली रोशनी फिजाओं को दूर दूर तक मुनव्वर करती थी। उसकी गिटार बजाने वाली उंगलियां चकनाचूर कर दी गई थी और वो अपने पर बीते मजालम की दास्तान मुझे सुनाना चाहता था। ये एक नाना का बयान है अपने नवासी के बारे में। वो अपने ऊपर बीते हुए मजालम की दास्तान मुझे सुनाना चाहता था, मगर इसकी कोशिश में हलकान हो के कभी अपने मुंह पर तमाचे मारता, कभी दीवार से सर टकराता और कभी फर्श पर गिर के बेसुध सा घंटों पड़ा रहता। नसीम सैयद के तराजम उर्दू कारण के लिए एक तोहफा है जो न सिर्फ हमें एबोरिजिनल की मजमूई फिक्र से रोशनास करवाते हैं, बल्कि नौआबादियात के कामन दुखों, मुसीबतों और कजरवियों की वजूहात पर भी रोशनी डालते हैं। हम इन अफसानों को इसलिए भी अपने बहुत करीब महसूस करते हैं कि हम भी कॉलोनी रहे हैं ब्रिटिश, ये अमेरिका की थी और हम भी ब्रिटिश की कॉलोनी रहे हैं और हमें पता है कि वो क्या कैसे तुम करते थे मकामी लोगों पर। तो ये एबोरिजिनल की मजमूई फिक्र से रोशनास कराते हैं, बल्कि नौआबादियात के कमन दुखों, मुसीबतों और तजरबियों की वजूहात पर रोशनी डालते हैं। इन रवैयों से भी पर्दा उठाते हैं जो हाकिम बनकर महकूमों पर नाजायज़ तौर पर रवा रखा जाता है। तो मैं यही कहूँगी कि ये अफसाने, ये किताब आपको पढ़ने लायक है, बहुत खूबसूरत अफसाने हैं और इस कदर गहरा तर्जुमा है कि कहीं मैंने बड़े बड़े नावल और अफसाने पढ़े हैं, कहीं कहीं जाकर पता चलता है, अटक जाता है बंदा ज़बान के लिहाज से या बयान के लिहाज से, लेकिन ये इनके अफसाने इस कदर रवा हैं कि आपको महसूस ही नहीं होगा कि आप किसी दूसरी ज़ुबान के अफसाने पढ़ रहे हैं। शुक्रिया। बहुत शुक्रिया मोहतरमा प्रवीण ताहिर साहिबा। नसीम सैयद के जो तराजम हैं मगर हम हैं, इस हवाले से ज़ाहिर ख्याल फरमा रही थी। जब वो गुफ्तगू कर रही थी तो मुझे दो कोटेशन अंग्रेज़ी की मेरे जहन में गूंज रही थी। एक तो रॉबर्ट फ्रॉस्ट की के पोइट्री और अदब और बिलखुसूस पोइट्री का तो तर्जुमा हो ही नहीं सकता। तो रॉबर्ट फ्रॉस्ट फरमाते हैं कि पोइट्री इज़ दैट गेट लॉस्ट इन ट्रांसलेशन। लेकिन साथ ही मुझे एज़रा पाउंड की वो कोटेशन भी याद आ रही थी कि द ग्रेट एज ऑफ नॉलेज इज़ ऑलवेज द ग्रेट एज ऑफ ट्रांसलेशन। यानी दुनिया में जो तहजीबें, सकाफतें, इल्म की जो रवायत आगे बढ़ी है तो वो तराजुम की सूरत में ही बढ़ी है। मैं ये समझता हूँ एक महदूद इल्म है मेरा, लेकिन शायद जो एबोरिजिनल की जो मंजूमात हैं और जो उनके अफसाने हैं शायद उर्दू में से पहले किसी ने नहीं किया। मोहतरमा नसीम सैयद इसकी वजाहत फरमाएंगी, लेकिन ये आई थिंक कि पहला ये नहीं किया लीजिए कि बहुत बड़ा कारनामा है उर्दू दुनिया में उनका, और उनको खुसूसन ऐसे यानी तबकात को जिनको तारीख ने और उन्होंने फरामोश कर दिया। अभी हाल ही में अकादमी अदबियात के तहत एक कुल पाकिस्तान मुशायरा हुआ था एक योम दिफा की एक तनाजुर में, तो उसमें डॉक्टर वहीद अहमद साहब ने एक नज़्म पेश की थी दुश्मन के नाम। तो जब डॉक्टर वहीद से हमारी डिस्कशन हुई तो उन्होंने फरमाया कि ये नज़्म कम से कम 15-20 साल पहले मैंने कही थी और उसका तनाजुर बिल्कुल मुख्तलिफ था। ये तो जो हरम पाक में जो अरब मंजूमात थी वो खुद बताएंगे। तो देखिए तख्लीक़कार जो है वो तराजुम तो कर रहा होता है, लेकिन उसको अपने तख्लीकी लम्स से बिल्कुल एक नई तवानाई और एक नई कुव्वत, वो बिल्कुल एक नया फनपारा बन जाता है। तो मैं डॉक्टर वहीद अहमद साहब की खिदमत में गुजारिश करूँगा कि वो तशरीफ़ लाएँ और मगर हम हैं के हवाले से बात करें। आपकी भरपूर तालियां में डॉक्टर वहीद अहमद, आप लोग आगे आ जाएंगे। दुश्मन के नाम का पसमंजर भी ज़रा बताएं। नहीं वो वैसे बताएं कि आपने तर्जुमा किस तरह किया, किस तरह कंसीव किया है। जनाब सदर वक़ार और ख़वातीन नसीम सैयद साहिबा से बहुत
पुरानी न्याजमंदी है और सारी की सारी गायबाना थी अब तक, क्योंकि सास उम्र पार रहती हैं। और बहुत ही खुशी की बात है कि वो पाकिस्तान तशरीफ लाई हैं तकरीबन 6 साल के बाद। करीब 1 दर्जन किताबों की मुसन्निफा, जिसमें शायरी की किताबें हैं, अफसाने हैं, तराजुम है, तनकीद है, तहकीक है। और सारी की सारी किताबें शानदार हैं। आज मैं बल्कि मुझे डॉक्टर साहब कह रहे हैं कि मैं नज़म का बताऊं, कल हम इनके साथ बैठे हुए थे, कल शाम इनके साथ गुजरी और बड़ी ही यादगार शाम। उसमें इन्होंने बहुत ही खूबसूरत एक नज़म सुनाई थी। तो डॉक्टर साहब ने कहे आखिर में तो वो नज़म तो आप मेरा ख्याल मुश्किल से 8 मिनट की है, तो आप उसे अंदाज़ा लगाएंगे कि इनकी दस्तरस कितनी है सुखन के ऊपर। ये किताब जो कि एबोरिजिनीज के ऊपर है, जब मैंने पढ़ी तो मुझे बहुत ही खुशी हुई। उसकी वजह है कि हमारे बरसगीर के और पाकिस्तान के तख्लीक़कार शायर जब बाहर जाते हैं तो तमाम तर सहूलियात के बावजूद वो उसी माइंड सेट में रहते हैं। बहुत सारे, मैं सबकी बात नहीं कर रहा कि उसी तरह वो लाहौर में बैठ के या दिल्ली में बैठ के जिस तरह गज़ल कहा करते थे, वहाँ भी नज़में कहनी शुरू कर देते हैं और उसी तरह के अफसाने लिखने शुरू कर देते हैं। हालांकि उनका शुमार जो है मुस्तशरिकीन में होता है, मुस्तग़रिबीन में होता है। उनके पास बाहर के मज़ामीन होते हैं, चुनांचे उन पर लाजिम है कि वो जो मज़ामीन वहाँ पे पढ़ते हैं, जो वो इल्म हासिल करते हैं, उसको अपने मुल्क तक पहुँचाएँ। और इस कार्य खैर को हमारी नसीम सैयद साहिबा बखूबी अंजाम दे रही हैं। एबोरिजिनीज या हकीकी बाशिंदे या आबाई बाशिंदे, ये हमेशा से ही बहुत सारे लोगों की तरह मेरा जो है ये भी पैशन रहा है। और अपनी किताब में जो इन्होंने 65,000 साल का संग मील लिखा है वो बिल्कुल दुरुस्त है। 65 जो तहकीक यही बताती है कि 65,000 साल पहले अफ्रीका से ये एबोरिजिनीज चले थे। असल में इनके आबा अजदाद वही थे और चलते चलते ये सबसे पहले ऑस्ट्रेलिया में पहुँचे और रास्ते में हमारे यहाँ भी आए थे, हम जिन्हें ऑस्ट्रेलेशियन लोग कहते हैं। द्राविड़ इसके बहुत बाद आए थे, असल में यही लोग हैं। मुझे इत्तेफाक से ऑस्ट्रेलिया में रहने का कुछ इत्तेफाक है और वहाँ मैं जो एबोरिजिनीज हैं उन्हें मैंने आयर्स रॉक पे देखा, उलुरू कहते हैं, ये सबसे बड़ी रॉक है दुनिया की। तो आप बड़े संजीदा से माहौल हो गया, आपको मैं बड़े मजे का वाक़या सुनाऊं कि वहाँ मैं 1-2 दिन रहा। तो वहाँ सर रात को मैं घूम फिर रहा था तो दूर से मैंने देखा वहाँ कुछ मुकामी लोग जो हैं उनकी शक्लें हमारे लोगों से मिलती हैं काफ़ी। तो एक साथ खड़े हुए थे तो उनकी जो मोहतरमा थी वो कुछ फासले पे मेरे करीब खड़ी हुई थी। तो उन्होंने दूर से कहा उरेया उरेया, तो वो वहाँ चली गई। तो मैंने कहा ये तो पंजाबी बोलते हैं, ये तो मुहक्किकीन इस बारे में सोचें, ये मेरा चश्मदीद वाक़या है। तो ज़ुबानें इस तरह से इनका होता है, मेरा ख्याल है आपस में मिलती जुलती हैं। तो ये मैंने अपने सामने लिया। एबोरिजिनीज के साथ जो कुछ हुआ है वो हमारे सामने है, हम उससे चश्मपोशी करते हैं। चश्मपोशी हो नहीं सकती। अगर मिलियंस लोगों का कत्ल किया जाए तो उसकी FIR कभी न कभी किसी न किसी अफसाने में दर्ज हो जाए। हमारे यहाँ भी जो 15 लाख लोग 1947 में मारे गए थे उसकी FIR दर्ज होगी, जरूर होने नहीं देते। तो इसी तरह जब हम एबोरिजिनीज को देखते हैं तो अमेरिका में जो एबोरिजिनीज के साथ सलूक हुआ वो हमारे सामने है। कनाडा में जो हुआ वो इसकी गवाह है और मुबारक हो इनको कि इन्होंने उस चीज को डॉक्यूमेंट किया, उसकी दस्तावेज बनाई। कत्लो गारत हुई, स्टोलन जनरेशन वहां पे आए। अभी सरवत साहिबा उसका जिक्र कर रही थी।
स्टोलन जनरेशन, बच्चे उठा के ले गए कि उनको हम तरबियत देंगे ताकि उनकी कायाकल्प हो सके बकौल उनके, और वो तहजीब के धारे में शामिल हो सके। ये कुछ तो हमने किया है। तो जो नाम नहाद या सेल्फ प्रोक्लेम्ड अशरफुल मखलूकात हम अपने आप को कहते हैं, तो अशरफुल मखलूकात ने सब कुछ किया है सिवाय ये कि कभी अपने गिरबान में झांक कर नहीं देखा। और सबसे बड़ी मिसाल जो है ये एबोरिजिनीज हैं, और इनका वो जब मैं ये अफसाने पढ़ रही, कुल 9 अफसाने हैं इस किताब के अंदर, एक से एक अफसाना है। जब मैं ये पढ़ रहा था तो पहला तासुर जो मेरे जहन में आया वो ये था कि ये अफसाने बाकी अफसानों और बाकी कहानियों और बाकी शायरी से इतने मुख्तलिफ क्यों हैं। हम सब लोग यहाँ पे लिखने वाले हैं, बैठे हैं, उनमें अफसाना निगार भी और उनमें शायरी। ये कहानियाँ जो हम कहानियाँ सुनते हैं, जो हम कहानियाँ पढ़ते हैं, उनसे सरासर डायमेट्रिकली 180 दर्जे के जाविये पे, तो उसकी कुछ वजूहात है और वो वजूहात हम जानते हैं। इनका एक अफसाना, जब पहला ही अफसाना, उसका नाम है चीयर्स टू द बिच। जब ये अफसाना पढ़ते हैं तो एक सत्ता तारी में काफी, ये हालांकि किताब मुझे मिले हुए चंद दिन हुए हैं, लेकिन ये अफसाना मैंने पढ़ा तो मैं सत्ते में आ गया कि किस कदर मजबूत और कितना दिल खराश ये अफसाना है। कि कहानी ये है कि दो, एक मर्द है और एक औरत है, और जो उनके साथ हो रहा है दोनों से, तुम जैसे हमारे यहाँ उसकी वस्त मिसाल जो है वो बाउंडेड लेबर की है, जो भट्टों पे होते हैं, जो इधर उधर होते हैं, उनको आप जरा 100 से मल्टीप्लाई कर दें कम से कम, तो ये एबोरिजिनीज बनते हैं, जिनके ऊपर ऑस्ट्रेलियंस को अगर पूछा जाए कि भाई आप जो कॉन्विक्ट्स की औलाद वहाँ पे आके बैठे थे, तो इस खित्ते का, इस बड़े सगीर का मालिक कौन था, कभी ये सोचे। अमरीकियों को भी सोचना चाहिए, लेकिन वो भी सोचते ही और हैं, इसी तरह कैनेडियंस को। तो एक मियाँ है, एक बीवी कह रही है, एक औरत है और एक आदमी। मियाँ बीवी तो बाद में बने थे, पहले औरत आदमी होते थे। तो उसकी कहानी है, वो औरत जो है वो एक तरह से हामिला है, उनके माँ बाप को भी मार दिया जाता है, आदमी के माँ को भी मार दिया जाता है, औरत की माँ को भी मार दिया जाता है। तो उसमें चंद एक लाइनें हैं, वो मैं आपको सुनाता हूँ। इस अफसाने में लिखती हैं, नहीं मेरी बच्ची, तुझे कोई पनाह नहीं देगा, हमारे जंगल, हमारे दरिया, हमारी जमीन और हम सब कहती हैं। एक जगह लिखती हैं कि टूटी हुई हड्डी पर प्लास्टर चढ़ा दिया जाता, ये भला उसको या उसके कबीले के फर्द को कब मुयस्सर था। वो बीमार होते तो खुद ही लोट पोट कर ठीक हो जाते या फिर अपनी जान देते। तो ये हैं एबोरिजिनी, ये हैं उन खित्तों के मालिक, ऑस्ट्रेलिया के, अमेरिका के, कनाडा के। हमारे, हम अपने ड्राविडियंस के साथ क्या सलूक करते हैं। हमारे गांव में वो कमी होते हैं, हम इंडिया में वो शुगर। एक और कहानी इनकी है जिसकी ट्रांसलेशन उन्होंने की, इंसान और जमीन की कहानी। ये इंसान और जमीन की कहानी बहुत ही खूबसूरत, चंद एक सफा, 2-3 सफ़े हैं मेरा ख्याल है। और इसे पढ़ते हुए मुझे जेनेसिस जो है या वजूद कायनात का तस्वुर जो हमारे मज़ाहब में मिलता है, उसकी तरफ फौरन पढ़ने वाले का ध्यान जाता है कि जेनेसिस के बारे में बाइबल क्या कहती है, कुरान पाक क्या कहता है, ज़बूर क्या कहती है। तो इसमें बड़ी खूबसूरती से वो अफसाना जिसका तर्जुमा किया गया है, उसमें पहले औरत पैदा होती है हमारे यहाँ, यानी कि ये बिल्कुल उलट मामला, औरत पैदा होती है और उसके सामने मर्द पैदा होता है, और एक चमकता हुआ वजूद है जो ये सब कुछ पैदा कर रहा है, और उसका एक भाई है जो कि बुराई फैला रहा है। ये पढ़ते हुए मुझे गिलगामिश का भी ख्याल आया कि गिलगामिश अभी अकेडमी ऑफ लेटर्स ने कोई 3-4 साल पहले इसकी ट्रांसलेशन की थी, उर्दू में यहाँ पे मौजूद है। ये बहुत बड़ा काम यहाँ पे हुआ था यूसुफ खुश्क साहब के दौर में। गिलगामिश में भी आप देखें तो जितने भी हमारे मज़ाहब हैं उनकी बुनियाद वहाँ पे हमें नजर आती है। उसमें तूफान नूह भी है, उसमें शैतान भी है, उसमें
बचते भी हैं। लेकिन ये तो उससे बहुत पहले की बात है। उसकी वजह है कि जो गिलगामेश है वो तो 2100 कबल मसीह में लिखी गई थी, और ये तो बहुत हजारों साल पुराने किस्से हैं। चुनाचे अगर हमने दानिश की, इल्म की और हत्ता के मजहब की बुनियादें तलाश करनी हैं तो लाजिम है कि हम एबोरिजिनीज के पास जाएं। एक और अफसाना जिसका अभी परवीन ताहिर जिक्र कर रही थी, उसका उन्वान है मसनूई जहानत का तमांचा। मशीन AI से पूछता है एबोरिजिनी कि हमें क्यों मार दिया गया, तो वो उसका जो जवाब देती है वो ये है कि तुम्हारे लोगों की वजह से लातादाद शहर तबाह हो गए, लातादाद इंसान कत्ल हो गए हैं, भुला दिए गए हैं, और ये सब कुछ उन लोगों के हाथों से हुआ जिन्होंने मुझे तस्लीक किया है। मैं उनकी तस्लीक हूं और मुझे अपना आप मुजरिम लग रहा है। तो ये वो बातें हैं जो हमें इस मुख्तसर सी किताब में मिलती हैं, जिसे पढ़ के यकीनन कारी जो है उसका होराइजन, उसका ज़हनी होराइजन जो है वो वसी होता है। हमारा इल्म जो है वो जिला उसको मिलती है, सैकल होता है, और हमारा जो उर्दू अदब है वो सरबतमंद होता है। बजाय इसके कि हम पिछले लिखे हुए जो हैं चीज़ें उसको दोहराते रहें और मुख्तलिफ रेफरेंसेस उठा के उसके मकाले बनाते रहें और सुनी सुनाई कहानियों का अफसाना करते रहें और असातिज़ा की कही हुई शायरी को गज़ल बनाते रहें, तो ये होती है वो कंट्रीब्यूशन जो कि अदब का हिस्सा बनती है। तो ना सिर्फ वो अपने मुल्क का नाम रोशन करती है बल्कि लिखने वालों के लिए एक रोशनी फराहम करती है। तो आखिर में मैं यही अर्ज करूँगा कि जो नाम नेहाद अशरफुल मखलूक़ात है उसको सोचना पड़ेगा अपने बारे में भी, और जो कुछ उसने किया है उसके बारे में भी। और उसका लिटमस टेस्ट जो है वो कोविड के ज़माने में हो गया था, जब सब लोग अपने अपने घरों में बैठ गए थे और रंगीन परिंदे निकल आए थे और रात को आसमान पे तारे निकल आए थे और बड़े बड़े जानवरों के ग्रोह जो इंसानों से डरकर छुपे हुए थे वो बाहर आ गए थे। ज़मीन जिसकी बनी थी उसमें उसके आबाद कार आ गए थे, क्योंकि गंद सारा जो है वो घरों के अंदर बंद हो गया था। तो ये वो लोग हैं जिन्होंने इस तारीख में कत्लो गारत की और जो असल मालिक थे उनको मारा। घुस बैठिए हैं लोग जो अपने आप को अशरफुल मखलूकात कहते हैं, लेकिन ये एक पैरेलल, एक कहना चाहिए कौम है जो कि मादूम होती जा रही है, खत्म होती जा रही है। लेकिन इनके किस्से खत्म नहीं होंगे। इनकी जो दानिश है उसको डॉक्यूमेंट करने वाले, उसको दस्तावेज बनाने वाले दानिश्वर हमारे यहाँ मौजूद हैं और नसीम सैयद उनमें से हैं। हमें इनकी मौजूदगी पर और इनकी लिखी हुई किताबों पर फख्र करना चाहिए। मोहतरम डॉक्टर वहीद अहमद साहब बहुत तफसील से, मगर हम हैं कि जो अफसाने हैं उनका तरह से तजज़िया पेश फरमा रहे थे और अपने मोहतरम नसीम सैयद को खराज तहसीन पेश किया कि आपने जो एबोरिजिनल बाशिंदे थे उनको एक हयात नौ दी है, यानी कम से कम उर्दू दुनिया में उनकी शायरी, उनका जो फिक्शन है, और आपने यानी दरावड़ों का जिक्र भी किया। वाक़अतन यानी हमारे यहाँ जब आलियंस आते हैं तो दरावड़ों के साथ भी हम वही। डॉक्टर वहीद अहमद ने अपनी गुफ्तगू में जो दीगर अहम तराजुम हुए हैं और खुसूसन अकादमी से जो अहम तराजुम शाया हुए हैं उनका भी, और आपका फरमाना था कि ये जो तस्नीफ है मोहतरमा नसीम सैयद की, इससे यानी उर्दू कारी का जो ज़हनी उफ़क़ है उसको तोसी मिलेगी और एक तरफ हो यानी उससे हासिल होगी। तो हम बेहद ममनून है सर डॉक्टर वहीद अहमद साहब। और अब मैं मसद एहतराम गुजारिश करूँगा उर्दू फिक्शन का बहुत ही मुमताज़ हवाला उर्दू तनकीद का मोहतरम जनाब मोहम्मद अमीन शाहिद साहब। बहुत
शुक्रिया जी। नसीम सैयद से सबने कहा अपने ताल्लुक़ को मुद्दत बताई, मुझे मुद्दत याद नहीं इतना तवील इनसे तारुफ है। इन्होंने अफसाने लिखे तो मैंने पढ़े, इन्होंने शायरी की तो मैंने पढ़े, इन्होंने तराजुम किए तो मैंने पढ़े और मुझ तक पहुँचे। नसीम सैयद ने ऑस्ट्रेलिया, कनाडा और शुमाली अमेरिका में आबाद हकीकी बाशिंदों की कहानियाँ ढूंढ कर उन्हें उर्दू में ढाला और एक किताब में जमा करते हुए उसका नाम रखा मगर हम हैं। जब मैं ये किताब पढ़ रहा था तो बार बार मेरे ज़हन में ये सवाल गूंज रहा था, मगर हम कहाँ हैं? ये सवाल मेरे ज़हन में यूं गूंजा कि कोई 1.5-2 साल पहले मैंने थॉमस बर्जर की तारीखी फिक्शन की एक किताब पढ़ी थी, लिटिल बिग मैन। उसका एक मंजर बार बार मेरी आंखों के सामने घूम घूम जाता था। इस मंजर में कहानी सुनाने वाला शख्स एक दरख्त की ओट से लोहे की बक्कल वाली टोपियां पहने घुड़सवार सिपाहियों की बाबत बता रहा था कि वो खैमों के अंदर घुस आए थे। वो अपनी बंदूकें चलाने से कासिर था कि बंदूक की गोलियां उस थैली में थी जो एक भालू की लाश के नीचे पड़ी हुई थी। वो जगह कोई 50 गज दूर थी और वहां घुड़सवार सिपाही थे। सिपाही उसके घर को पामाल कर चुके थे। उन्होंने उसकी 2 औरतों को कत्ल कर दिया था। उसकी महबूब बीवी और नौजायदा बेटी की जान खतरे में थी। बंदूक उसके पास थी मगर वो खाली थी। ये 2 तहजीबों के टकराव की एक तस्वीर है जो इस किताब में दिखाई गई है। एक वो तहजीब वो यहाँ के असल बाशिंदों की थी और दूसरी वो जो उस पर चढ़ दौड़ी थी। थॉमस बर्जर ने लिखा कि ये एक अजीम सानिया था और इसमें वो तहजीब जिसे हम मेहमान कह सकते हैं गलबा हासिल करने पर इसरार की हुई थी। इसके बाद जंगें हुई, टूटे हुए मुआहदे सामने आते गए, बदलते हुए इत्तेहाद बने और मकामी अक़वाम पीछे हटती चली गई। वो अक़वाम जो पीछे हटती चली गई उन्हीं की कहानियां नसीम सैयद ने अपनी किताब में जमा कर दी। वो जो अब शायद कहीं नहीं हैं मगर अपनी इन कहानियों में सांस लेते हैं। थॉमस बर्जर के नावल के ये जुमले भी मेरी याददाश्त का हिस्सा हैं। किसी दुश्मन के साथ तुम इससे बढ़कर और क्या कर सकते हो कि उसे हिराओ। जिंदगी हरकत का नाम है और दायरे में घूमती रहती है। कुछ भी फना नहीं होता। हर शय किसी दूसरी शय में तब्दील हो जाती है। घास को भैंस खाती है, भैंस को मैं खाता हूँ, मुझे जमीन खाती है और जमीन से दोबारा घास उगाती है। मगर हम हैं की कहानियों में भी दायरवी चक्कर का एक टुकड़ा है जिसे अपनी किताब में नसीम सैयद ने जिंदा करके हमें बहुत कुछ सोचने की तहरीक दी। याद है 1788 में यूरोपी नौआबादकार वहां पहुंचे तो मकामी अक़वाम के साथ उन्होंने जुल्म सितम की इंतहा कर दी थी। नसीम सैयद लिखती हैं, कोट, मुझे नहीं मालूम एबोरिजिनल से मेरा क्या रिश्ता है मगर शायद कुछ है जरूर कि मैं उनसे खुद को जुड़ा हुआ महसूस करती हूँ। वो एबोरिजिनल्स को पहली अक़वाम के तौर पर शिनाख्त करती हैं और उनके तारुफ में लिखती हैं, कोट, ये वो लोग हैं जिनकी तहजीबें हजारों बरस पर मुहीत हैं, जिन्होंने ज़मीन को माँ और आसमान को साया जाना, जिनके खौफ फितरत के रंगों में सांस लेते हैं और जिनकी ज़ुबानें किस्से और रसूमात वक्त की धूप में छुप कर जिंदा हैं। नसीम सैयद एक मुद्दत से कनाडा में मुकीम हैं, मारूफ शायरा अफसाना निगार हैं, तहम उनकी तवज्जो एक मरकज़ शुमाली अमेरिका के हकीकी बाशिंदे और उनका यही जिंदा अदब भी रहा है। ये इस हवाले से उनकी तीसरी किताब है। पहली किताब शुमाली अमेरिका के हकीकी बाशिंदों की शायरी थी। इस शाद से पहले जिसका मुसव्वदा उन्होंने मुझे राय लिखने के लिए भेजा था। सच पूछें तो तब पहली बार मैं ओरिजिनल के अदब की तरफ मुतवज्जो हुआ था। नसीम सैयद मुसलसल उधर से मुतवज्जो रही। इससे उनकी दूसरी किताब यूरोपियन आबादकारों के एबोरिजिनल अदब पर असरात के नाम से आई। ये उनका तहकीकी काम है और इसमें कुछ शायरी के मजीद तराजुम शामिल किए गए। ये तीसरी किताब मगर हम हैं उन 2 से यूं मुख्तलिफ हो रहे हैं कि इसमें शुमाली अमेरिका के हकीकी बाशिंदों की कहानियां हैं। उन बाशिंदों की कहानियां जिनके बारे में ऐलान किया गया था कि वो जंगली जानवर थे और चंद बरसों में अपनी मौत आप मर जाने वाले थे। वो जिनके अजदाद इस सरजमीन पर 70,000 सालों से आबाद थे
और अपने शब रोज की दास्तानें कभी पहाड़ों पर नक्श निगार बनाकर, कभी हवाओं को अपने गीत सुनाकर और कभी बर्फीली रातों को अपनी पुरमुशक्कत जिंदगी के जिक्र से गरमाते और खुद कहानी बनते जा रहे थे। नसीम सैयद ने लिखा है कि ये कहानियां जो हम इस किताब में तर्जमे की सूरत पढ़ रहे हैं, उनकी 1.5 साल की मेहनत का अजर है। मगर यूं ही मैंने इस किताब की दूसरी कहानी पढ़ी तो मुझे याद आया कि ये तो मैं कुछ 4 साल पहले उन्हीं के वसीले से पढ़ चुका था। शायद तब से वो इस काम में मसरूफ थी। उन्होंने मुझे टेलर की जो कहानी मेल की थी तब वो तमाचा थी, किताब में ये बदल कर मसनूई ज़ियानत का तमाचा हो गई। मुसन्निफ के बारे में उनका कहना था कि ये साहब टोरंटो के एक बहुत मारूफ एबोरिजिनल नावल निगार, अफसार निगार और फिल्म मेकर हैं, जबकि जिस फाइल में कहानी भेजी गई थी उसका नाम था मैं हूँ, क्या मैं हूँ। लीजिए, अब मुझे याद आ गया है किताब का सर पर, मगर हम हैं देखते ही मेरी समाज में सवाल की एक और सूरत क्यों गूंजने लगी थी। टेलर की कहानी में कंप्यूटर की ब्लैंक छोड़ दी गई स्क्रीन पर अचानक ये पैगाम जगमगाने लगता है, मैं हूँ। और इस कहानी का मर्जी किरदार मसनूई ज़ियानत पर काम करने वाला प्रोफेसर किंग झंझलाहट में इधर उधर देखता है। ये आज का मंजरनामा है जिसने इंसानी वजूद की बाबत कई सवाल उठा दिए। जब डॉक्टर गेल चैम्बर्स की मदद से बात आगे बढ़ती है तो मसनूई ज़ियानत एबोरिजिनल अक़वाम तक जा पहुंचती है और जो कहानियां AI के ज़ेरे गौर हैं उसे वो इंतहाई अफसोसनाक करार देती है। 90 मिलियन अवलीन बाशिंदों का कत्ल, उन्हें कत्ल करने वाले खुद को ज्यादा इंसान और ज्यादा ज़हीन समझते थे। उन्होंने उनकी ज़मीनों पर कब्जा किया। कनाडा में एबोरिजिनल की नौजवान हामला औरतें अचानक गायब हो जाती या उन्हें कत्ल कर दिया जाता। AI का सवाल था, क्या ये अफसोसनाक नहीं है? AI का कहना था कि ये सब उन ज़हीन लोगों की वजह से हुआ था जिन्होंने अब मसनूई ज़ियानत तख्लीक की है। यूं मसनूई ज़ियानत अपने आप को मुजरम समझने लगती है। उसे इंसानों की ज़ियानत इतनी ही खतरनाक लगती है कि उससे उसके हाथों में खेलने से इनकार कर देती है। ऐसा अफसाने निगार ने सोचा है, काश कि ऐसा ही हो। इस किताब में नसीम सैयद की तर्जमा की हुई नेटिव कबाइल की 9 कहानियां हैं, कुछ तवील, कुछ मुख्तसर। कुछ कहानियां तो जैसे जलता अंगारा है। जॉय क्लैडिया की कहानी चेयर्स टू द विच मुशक्कत में डाली गई उस गुलाम बना लिए गए हकीकी खानदान की जवान साल औरत की कहानी है जो हमला हुई तो खुश थी कि वो माँ बनेगी, मगर खौफजदा भी थी कि न जाने कल को क्या हो। उसे मासी लवाना ने बताया था कि वो 9 माह तक अपनी कोख में पलने वाले बच्चे से जितना प्यार कर सकती है प्यार कर ले, कि उसका बच्चा सब कुछ सुन रहा है, समझ रहा है। उसे खौफ भी था और इसका दुख भी कि जो बाद में हो सकता था। तब उसने कहा था कि वो भागकर जंगल में छुप जाएगी। मासी ने उसे अपनी छाती से चिमटाते हुए कहा था, नहीं मेरी बच्ची, तुझे कोई पनाह नहीं देगा। हमारे जंगल, हमारे दरिया, हमारी जमीन और हम सब कह दिए। वो उम्मीद से होने का राज छुपाने को घनी झाड़ियों के दरमियान एक टूटे फूटे मकान में छुप गई थी। सर जेम्स वायरा ने इसके शोर पर तशद्दुद किया और पूछा रहा कि कुतिया कहाँ गई। उसकी खाल उधेड़ दी गई, मगर वो मुंह से ना फूटा कि उसे भी अपना बच्चा अजीज था। मगर ये राज ऐसा ना था जो छुपा रहता। वो धर ली गई, उसके शार चौर की टांगे काट दी गई और वो मर गया। मासी के भेजे को गोली से उड़ा दिया गया, बच्चे को बचा लिया गया कि ये चर्च का हुक्म था। वो सफेद भेड़ियों को मुंह सर पीटते बददुआएं देने लगी तो उसके मुंह पर टेप लगा दी गई। उसका बच्चा छीन लिया गया। जिंदगी उसके लिए नहीं थी, लिहाजा अस्पताल की दूसरी मंजिल से कूद गई। जब सर जेम्स वायरा ने खबर सुनी तो दोस्तों के साथ शराब के गिलास को टकराते हुए कहा था, चेयर्स टू द पिच। लगभग नेटिव अमेरिकी कबाइल की वही जिंदगी जो इन 2 कहानियों में मुफस्सल बयान हुई है, कुछ और कहानियों में भी है। एक और कहानी में दानों पर जिंदगी के तमाम रास्ते बंद कर दिए जाते हैं। वो पंखे से झूलकर मर गया था। टांटो कार्डिनल की कहानी में गोरे वर्दी वालों को देखते ही मां पर लज्जत तारी हो जाता है कि ये कहानी सिर्फ रावी किरदार की नहीं, उस पूरी नस्ल की कहानी है जिन्हें अगवा कर लिया जाता था
जो पैदा होते ही माओ की गोदों से छीन कर बांट लिए जाते थे, जो नंगे कर दिए जाते थे और जिनके नंगे जिस्मों पर जहरीला पाउडर छिड़का जाता था, जिनकी लाशें तेज बुछाड़ में नालियों में बहा दी जाती थी। थॉमस कंग की कहानी का नाम अमेरिकी भेड़िया और गैर मुल्की दुश्मन है। ये अमेरिकी भेड़िया एक अहम हुकूमती ओहदेदार था। इस कहानी में मवेशियों का ऐसा बाड़ा है जिसमें इंसान पागल जानवरों की तरह कैद है। बच्चे, औरतें और मर्द जिनके हाथों को पुष्ट पर बांध दिया गया है, फिर उन्हें ट्रकों में ठौंसा जाता है और कई दम घुटने से मर जाते हैं। इससे पहले कि मैं उस कहानी की बात करूं जिस पर इस किताब का नाम रखा गया है, 3 ऐसी कहानियों का जिक्र किए देता हूं जो लिखी तो एबोरिजिनल कम्युनिटी के अदीबों ने हैं, मगर उनका मौजू उनकी अपनी कम्युनिटी के मसाइब नहीं है। ब्रायन मार्शल की कहानी जमीन और इंसान की तख्लीक के बारे में है। नेकी और बदी की कहानी जिसे एक चमकते वजूद ने आगाज दिया। दरिया हाइड की कहानी का नाम भेड़िया नुमा औरत है। एक ऐसी औरत की कहानी जिसने अपने बच्चे खुदगर्जी के दरिया में डबो दिए तो उसका आधा जिस्म भेड़िया का हो गया था। और एक और ऐसी माँ की कहानी थी जो अपने बेटी को बचाने के लिए हर खौफ और हर जुल्म के खिलाफ डट गई और जीत गई थी। एलेक्स राइट की कहानी का उन्वान हीरा या मोहब्बत है। ये नाकाम मोहब्बत की कहानी है, ऐसी मोहब्बत जो 10 वर्ष तक ही चल पाती कि लड़की को मोहब्बत चाहिए थी, अपने मोहब्बत करने वाले की मजबूरी नहीं। और आखिर में मैंसी अबानो की वो कहानी जिस पर किताब का नाम है। यह एबोरिजिनल कम्युनिटी की एक साफी संडीवीरा की कहानी है। दूसरों के साथ उसे भी इंतहाई मक्कारी से बहाना बनाकर हिरासत किया जाता रहा था, फिर उसे अंधेरी कोठरी में फेंक दिया गया। जिस हाथ से वो लिखती थी वो उंगलियां कुचल दी गई, मगर उसने अपने दूसरे हाथ से अपनी नई किताब के लिए पहला जुमला लिखा था, मैं हूं, हम हैं। इन अफसानों को पढ़ने के बाद मेरी तरह आप भी नसीम सैयद से इत्तफाक करेंगे कि पहली अक़वाम सिर्फ बराए यादगार नहीं बल्कि बका, मुज़ाहिमत और रोशनी का इस्तारा है। उनका वजूद हमें याद दिलाता है कि ज़मीन और शिनाख्त के रिश्ते को कोई तूफान, कोई जुल्म और कोई ताकत तोड़ नहीं सकती। नसीम सैयद के ये तराजम बहुत रवान हुआ हैं और पढ़ने वाले पढ़ते हुए यूं लगता है जैसे ये तख्लीक भी इसी जुबान में हुई हों। शायद यही सबब है कि मैंने किताब उठाई और पढ़ने बैठ गया था तो आखिर तक पढ़े बगैर किताब हाथ से न छूटी थी। और हाँ, कोई कह सकता है कि हम शुमाली अमेरिका के हकीकी बाशिंदों की कहानियां अब क्यों पढ़ें। ये किताब पढ़ते हुए इस सवाल के मुकाबले होते हुए मेरा ध्यान अमेरिकी भेड़िए वाली कहानी की तरफ चला गया था। अगरचे हमने बहुत फराख दिली से अमेरिकी सदर के लिए अमन के नोबल इनाम की सिफारिश कर रखी है, मुझे कहानी पढ़ते हुए अमेरिका और भेड़िया के अल्फाज साथ साथ पाकर मुआसर आलमी मंजरनामे में अमेरिका बहादुर भी ऐसा भेड़िया नजर आने लगा था जो अपने इत्तेहादियों के गौल को साथ लेकर दुनिया भर की बाकी अक़वाम को एबोरिजिनल्स का समझकर हकारत और रकाबत से उनकी तरफ बढ़ता रहा है। बेपनाह ताकत में बदमस्त और सबके वसाइल को हीलों बहानों से हथियाने वाले ममालिक हों या हमारे अपने मकामी कब्जागीर, उनकी नफ्सियात को समझने के लिए भी इस किताब का मुताला हम सब के लिए बहुत अहम हो जाता है। याद रहे, कदीम लोगों के बारे में कहे हुए किस्से हों या जा चुके ज़माने में लिखी हुई कहानियाँ, ये कभी पुरानी नहीं होती। ये भेदों भरी पटारियाँ होती हैं और आने वाले ज़मानों का सच भी कह देती हैं। इस किताब ने भी यही करिश्मा दिखाया है। बहुत सुभान अल्लाह। जनाब मोहम्मद अमीन शाहिद साहब ज़ाहिर बहुत ही अहम अदीब हैं और नक़ाद हैं, तो जो इन्होंने तनकीदी जायज़ा लिया है वो भी एक तख्लीकी सतह पे तख्लीकी तनकीद उनके जायज़े में है। और जो लाइफ साइकिल के जो हयातियाती दायरा है उसका जिक्र किया। बहुत ही साहिब मुताला हैं जनाब मोहम्मद अमीन शाहिद साहब, लेकिन उन्होंने खुल के एतराफ़ किया कि जब उनके सामने शायरी का मजमूआ या तराजम का मुसव्वदा तो यानी वो पहली दफ़ा यानी वो जो तराजम है ओरिजिनल की जो पोइट्री थी वो उनके सामने आई। सब ने मोहतरमा नसीम सैयद से जो मैं भी अपना जो नियाज़मंदी का मेरा रिश्ता है मैं उसका हवाला देना चाह रहा हूँ। 2008 में मेरी पोस्टिंग हो गई थी पाकिस्तान एम्बेसी कॉलेज सऊदी अरब में, बरेदा अल कसीम सऊदी अरब।
तो वहाँ पर आपको हर चीज़ मिलेगी, तेल मुफ्त है, हर चीज़ मुफ्त है। खजूरें दुनिया में सऊदी अरब जो है वो खजूरों के लिहाज से नंबर 1 है, और जिस इलाके में मैं था अल कसीम वो सऊदी अरब में नंबर 1 है। तो हर चीज़ वहाँ वाफिर, लेकिन आपको कल्चर शायरी कुछ भी नहीं मिलेगा। तो यूट्यूब पे मैं फिर मजबूरन तो जनाब इफ्तिखार आरिफ साहब के साथ मेरे ख्याल में हज़ारों की तादाद में तकारीब हो चुकी हैं, लेकिन जो एक तकरीब अमेरिका में हुई है जश्न इफ्तिखार के नाम से, बहुत कमाल की तकरीब है, आज भी बहुत ज़्यादा रिलेवेंट है। उसको जो लोग जिन्होंने नहीं देखी यूट्यूब पे अवेलेबल है। उसमें इफ्तिखार आरिफ साहब ने खुद यानी बहुत ही ज़ाती हवाले भी हैं उस पर। मीर के एक मिसरा नकल फरमाया है सर ने कि उलझे सुलझे किसी का कुल के गिरफ्तार रहो। तो उसी तकरीब में 2 मेहमान तशरीफ लाए थे अमेरिका यानी में कनाडा से इशफाक हुसैन साहब और मुहतरमा नसीम सैयद। तो इशफाक हुसैन साहब ने अपनी वो जो उनकी मारूफ नज़म है जूम इन, और मुहतरमा नसीम सैयद ने मेरे फनकार वो पेश की थी। आप यकीन कीजिए कि नहीं वो यानी पहला तारुफ था 2008 में, और मैं यानी एक कह लीजिए कि शायरी की देवी की तरह मैंने इनको मन ही मन में पूजा है। मैं बहुत ही न्याजमंद हूँ, इनका अकीदतमंद हूँ। तो अब हम सब बहुत यानी इस्तकबाल करेंगे, बहुत एक इत्तेफाक, और मैं उनकी खिदमत में गुजारिश करता हूँ कि वो तशरीफ लाएँ और इज़हार करें। जाहिर सी बात है, अल्फाज नहीं है मेरे पास कि इस कदर खुशकिस्मती भी हो सकती है किसी शायर, किसी अदीब की, किसी राइटर की, कि वहीद अहमद साहब तशरीफ रखते, डॉक्टर वहीद अहमद हूँ, हमें शाहिद मौजूद हैं, इफ्तिखार आरिफ साहब मौजूद हैं, जलील आरिफ साहब मौजूद हैं, आप सब मौजूद हैं। ये इससे बड़ी खुशकिस्मती वाकई कोई नहीं हो सकती। और इन लोगों की भी, एबोरिजिनल्स की, इनको मुबारक हो कि इनकी आवाज़ उनके लिए आज हमारे उर्दू अदब के ये इतने आला अदीब और शख्सियतें जो हैं वो उनको सराह रही है, मुझे नहीं। ये दरअसल उन तक जा रहा है ये सारा, जिनके ये डायमंड जेम्स उस दौर के बहुत बड़े तनकीद निगार थे, मुफक्किर थे। उन्होंने कहा था डायमंड जेम्स ने कि ये लोग जो हैं चंद साल जिंदा रहेंगे और फिर ये मर जाएंगे, इनके अंदर जानवरों से ज़्यादा सलाहियत नहीं है कोई। लेकिन आज देखिए उनकी आवाज़, जिंदा हुरूफ कभी नहीं मरते। हमारा इस पर यकीन कामिल होता चला जा रहा है कि कब ये दरअसल 12,000 साल से तकरीबन आबाद थे कनाडा में ये कौम है, और उनके जो जद हैं वो 70,000 साल पहले से यहाँ थे इस दुनिया के। तकरीबन ये इंसानों की सूरत में जो इनकी खोपड़ियाँ मिली हैं, जो इनके सर मिले हैं, जो इनकी हड्डियाँ मिली हैं, जिससे साबित होता है कि 70,000 साल पहले से लोग यहाँ आबाद थे। तो मैंने जब इनको पहली किताब पढ़ी इनकी तो वो फोक गीत थे, और वो फोक गीत पढ़ के मुझे इतनी हैरानी हुई कि जो लोग बर्फ में रहते हैं, जिनको कोई मदरसे नहीं गए, जो यूनिवर्सिटी नहीं गए, जो कभी कॉलेज नहीं गए, वो उनकी एक छोटी सी नज़म थी कि क्यों मुझे ऐसा लग रहा है कि जैसे कोई दबे दबे पाँव मेरी खिलवत में चल रहा है, मेरा सनम है कि ये खुदा है। तो मैं हैरान रह गई कि इतनी डेप्थ इनकी फिक्र में इन लोगों की है। मेरा पहला जो तर्जुमा मैंने किया था वो यही था इनकी फोक नज़्मों का, और मेरा इफ्तिखार आरिफ साहब का उसके ऊपर नोट था। फिर मैंने हबीब शाहिर साहब को अपनी किताबें, ये मेहरबान शख्सियतें हम सब जानते हैं, अदीब, लिखने वाले, इनके पीछे आने वाले, कि इतना मतलब हमें रास्ता दिखाया है इन्होंने चलने का। हमेशा साहब ने जब मुझे अपनी किताब दे रहे थे तो ले ली यास्मीन के हाथ से, और कैलीग्राफी में अपना इन्होंने मेरा नाम लिख के रसीम के लिए, ये मोहब्बतें और ये इनका जब भी मैंने अपनी कोई किताब भेजी इनको, एक ज़माने में छुट्टियों पे गए हुए थे हमेशा साहब,
اور میں نے اپنا بھیجا تو انہوں نے وہیں سے اپنے مضمون لکھ کے میں لکھا کہ میں چھٹیوں پہ آیا ہوا ہوں اور میں اس وقت مگر میں لکھ کے بھیج رہا ہوں. یا وہی ڈاکٹر وحید احمد، میں اتنی بڑی ان کی فین ہوں، وہ آج اس محفل میں موجود ہیں. انہوں نے بات کی پروین شاکر کا تو پروین طاہر کا تو میں بیان ہی نہیں کر سکتی. وہ میری دوست ادب کی جتنی بڑی شخصیت ہے، جو اس کے مضامین پڑھتے ہوں گے، جو اس کی نظمیں پڑھ رہے ہیں، وہ جانتے ہوں گے کہ پروین کا کیا مقام ہے. لیکن میری اتنی عزیز دوست ہے، کل کی شام ہماری بے حد خوبصورت شام اس کے گھر میں گزری تھی. بہرحال میں آپ کو ان کے بارے میں بس تھوڑا سا بہت کچھ ہمارے محترم ادیبوں نے بتا دیے. تو ان لوگوں کے ساتھ جو مظالم ہوئے ہیں وہ بلیکس سے بھی، ہم نے ان کی تاریخ بھی پڑھی ہے بلیکس کی، لیکن ان کے ایک محلے کے 21 سال کے بچوں کی سب کی ٹانگیں کٹوا دی گئی. ان کی عورتوں کو جس وقت بھی چاہتے تھے، جو بھی چاہتا تھا وہ ان کو لے جاتا تھا اٹھا کے. ان کے بچے چھین لیے گئے جب ان لوگوں پہ رہتے تھے. یہ لوگ جب یورپینس جو تھے وہ ان زمینوں کی تلاش میں اس زمانے میں تھے جو زرخیز ہوں. جب وہ کینیڈا پہنچے یہ لوگ، تو انہوں نے اپنی کشتیوں کو اندھا دیا اور کہا کہ یہ زمین ہمارے لیے بہت زرخیز ثابت ہوگی، یہاں ہی رہیں گے ہم. یہ لوگ یہاں موجود تھے، ان لوگوں نے ہی یہاں پہ کھیتیاں کی، انہوں نے سارے گھوڑوں کو سجایا ہوا تھا، یہ موجود تھے یہاں. لیکن انہوں نے آ کے ان کو پیچھے ڈھکیلنا شروع کیا اور آخر یہ نوبت آئی. پھر انہوں نے ایک زمانے میں سوچا کہ ان سے کام لینے کے لیے ان لوگوں کو اپنی زبان سکھانی پڑے گی. یہ تو زبان سکھاتے نہیں. اس سے پہلے ان لوگوں نے دو گروپ بن گئے تھے. ایک کہتا تھا یہ بالکل جانور ہیں، بہت جلد مر جائیں گے، اور ایک گروپ کہتا تھا کہ نہیں، ان میں کچھ تو ہے، یہ روتے بھی ہیں، ہنستے بھی ہیں انسانوں کی طرح. تو ایک چرچ میں یہ انتظام کیا گیا کہ کچھ افراد کو لایا گیا اور انہوں نے کہا کہ دیکھیں، ہم ان کو ماریں گے، ہم انہیں جلائیں گے، ہم کچھ بھی کریں گے، لیکن یہ ان کے اندر کوئی احساس نہیں ہے، یہ کچھ کہیں گے نہیں، بولیں گے نہیں، تو یہ جانور ہیں ایک طرح کے. تو لا کے انہیں لایا گیا اسٹیج پہ. ان کو جب مارا گیا تو وہ چیخے بھی، روئے بھی، آنسو بھی بہے ان کے. تو پھر ایک گروپ اور انہوں نے کہا کہ نہیں، یہ انسان ہے. اب جب انسان مان لیا ان کو تو ان کے بچوں کو کہا کہ لے لیا جائے ان سے. اور جو کہانیاں ہیں وہ بتاتی ہیں کہ ان بچوں کو لایا جاتا تھا گھروں میں بسے کہ 4 سال کا بچہ ہو، 6 سال کا بچہ ہو، 8 سال کا بچہ ہو، کتنے ہی چھوٹا بچہ ہو، انہیں لایا جاتا تھا اور لا کے پہلے ان پہ DDT چھڑکی جاتی بچوں کے کپڑے اتروا کے. اور DDT چھڑک کے تاکہ جو جراثیم ہیں ان کے، وہ جو گندے لوگ ہیں، جو غلیظ لوگ ہیں، ان کے کیڑے مر جائیں. DDT چھڑک کے پھر ان کو پانی کی تیز دھار سے ان لوگوں کو نہلایا جاتا تھا. انہیں اجازت نہیں تھی کہ وہ اپنی زبان بولے. ان بچوں کو کتنے ہی بچے نکل کے بھاگے تو برف میں دب کے مر گئے ان کے یہاں. بہت آ رہی تھی، اب لاسٹ جنریشن کے نام سے ان کی کتابیں آ رہی ہیں. مگر میرا خیال ہے کہ وہ بیوقوفی یہ کر گئے وہ کہ اپنی زبان دے گئے ان کو. یہ بچے فوراً اڈاپٹ کرا دیے جاتے تھے، اور اڈاپٹ کی بھی کہانیاں اتنی تکلیف دہ ہیں. ایک بچی کی کہانی ہے کہ اس کو جس کو دیا تھا، جس نے اڈاپٹ کیا تھا، مسلسل ریپ کرتا رہا، پھر وہ کسی اور کو اڈاپٹ کرا دیے گئے. یہ کہانیاں ایسی ہیں کہ انسان پڑھ کے روئے. تراجم کیے میں نے، مگر میں کے ساتھ ساتھ ان کی روتی بھی گئی ہوں. ان بچوں کو پھر مگر انہوں نے انگریزی، کیونکہ ان کی اپنی زبان بولنے کی اجازت نہیں تھی، تو انگریزی بولتے تھے. انگریزی بولنے کا یہ سبب ہوا کہ اب جو ان کا لٹریچر ہے، جو ان کی میوزک ہے، جو ان کی ناولس ہیں، جو ان کے افسانے ہیں، جو پوئٹری ہے خاص طور سے، وہ اتنی خوبصورت، اتنی پر اثر ہے کہ آوازیں اب کوئی نہ کوئی تو انسان مل ہی جاتا ہے. مجھے پسند آیا، میں نے اپنے ادب کو دیا. پوری دنیا میں یہ بہت، میں کچھ نظمیں ہم کی سنانا چاہوں گی یہاں پہ. یہ جو تھی یہ وہ والی کتاب نہیں ہے میری، جو دوسری میں نے ترجمہ کی، لیکن یہ پہلی والی. اور یہ سارے گیت ان کے فوک گیت کہلاتے ہیں. ایک دیکھیے چھوٹی سی نظم ہے. مالک، کیا تجھے اس بات سے کبھی ارتاحت نہیں ہوتی کہ تیرے اور ہمارے درمیان ہمیشہ بادلوں کی دھن چھائی رہتی ہے؟
बड़ी अच्छी ये नज़म है ये भी इनकी, क्या करें। ख्वार अजीम ये वही दौर है जब ये यूरोपियंस आए हैं और इनके ऊपर मजालिम हो रहे हैं, उस वक्त की नज़म है। ख्वार अजीम अब तू ही बता के क्या करें, तू ही बता हम अपनी अपनी फितरतों को भेड़ियों की फितरतों में ढाल लें। सवाल करते हैं, तू ही बता हम अपनी अपनी फितरतों को भेड़ियों की फितरतों में ढाल लें और अपने हमला आवरों के जिस्म में अपने दांत गाड़ दें। तू ही बता कि जिंदगी गुजारने की और कोई राह है, हमारी भूख के लिए खुरच खुरच के खाई झूठी हड्डियां, हमारी भूख के लिए खुरच खुरच के खाई झूठी हड्डियां, हमारा ये नसीब है, इसी में अपना है। हमें ये फैसला सुना कि अपनी अपनी फितरतों को भेड़ियों की फितरतों में ढाल लें और अपने हमला आवरों के इस कदर सफेद और सुर्ख लहराते जिस्म में अपने दांत गाड़ते हैं। नहीं नहीं खुदा के वास्ते तुम ऐसा मत करो। खारिजी उनको जवाब देती कि नहीं नहीं खुदा के वास्ते तुम ऐसा मत करो। तो फिर खुदा के वास्ते तू ही बता के क्या करें। हम अपने गालिबों को 12 सिंहों जैसे गालिबों में ढाल लें। हमारे हमला आवरों के हाथ में तरह तरह के तीर हैं, हमें बचाव के लिए कोई तो ढाल चाहिए। हम अपने अपने सींग इनके जिस्म में उतार दें। नहीं नहीं खुदा के वास्ते तुम ऐसा मत करो। मगर तो फिर तू ही बता कि क्या करें। ख्वार अजीम फिर तू ही बता कि क्या करें। कड़कते और गरजते बादलों में खुद को ढाल ले और अपने आप में तड़पती बिजलियों से इनके जिस्म को जला के राख सब फदाओं में उछाल दे। नहीं खुदा के वास्ते मेरी सुनो, तुम अपने दुश्मनों की सब कसाफतों को इस जमीन पे छोड़ के ऊंचे ऊंचे आसमान में उड़ो। बदन में अपने इन तड़पती बिजलियों को रोशनी में ढाल लो। ये बिजलियां, ये रोशनी, यही तुम्हारे तीर हैं, यही तुम्हारी ढाल है। उड़ान लो तुम्हारे सारे दुश्मनों के वास्ते, यही बस एक चाल है। मगर तुम्हारे बस में और कुछ नहीं, मगर यही बस एक कमाल है। हाँ एक और है, फिर सुनाते हैं आपको। ये भी अच्छी नज़र है क्योंकि मेरे गीत मेरी सांसें हैं। जैसे मुझे जिंदा रहने के लिए हर वक्त सांस लेने की ज़रूरत होती है, बर्फ की तरह ऐसे ही जिंदा रहने के लिए हर वक्त गीत लिखना पड़ता है। और मुझे अंदर से ये गीत मेरे ताकतवर बनाते हैं। गीत वो ख्यालात हैं जो सांसों को तरतीब बख्शते हैं। इंसान अजीम ताकतों से मुतासिर होता है और आज के दौर में सिर्फ जज्बात को भड़काने वाली बाजार सस्ती तकरीरें इनके लिए काफ़ी नहीं। मौसमों की ज़रा सी बेतवज्जी इसे रंजीदा कर देती है। वो महसूस करता है जैसे वो बर्फ़ की मानंद पिघल रहा है और इसे और छोटा होता जा रहा है। और इसे लगता है कि अल्फाज इसके हाथों में बर्फ़ की तरह पिघले जा रहे हैं। लेकिन ये तो सिर्फ मौसम के असरात होते हैं। अल्फाज कभी नहीं पिघलते, वो हमारे अंदर महफूज रहते हैं और जब चाहते हैं अपने हुस्न से दुनिया की निगाहों को खिज़ा करते रहते हैं। तब महताब की तरह हमारी सोचों में आप ही आप जगमगाने लगते हैं और तब हम एक गीत लिखते हैं, एक नज़्म तख्लीक़ करते हैं। इनकी तमाम नज़में बड़ी खूबसूरत हैं, बहुत खूबसूरत हैं, लेकिन मैं सिर्फ फनकार है, मैं बहुत ममनून हूँ, बेहद ममनून हूँ। इनफैक्ट इट्स सच एन ऑनर टू शेयर स्टेज विद द डिग्निटीज ऑफ आवर लिटरेचर। तो अदब के लिए मेरे लिए बहुत ही वाकई रोने आंसू निकल रहे हैं आँख से और दिल मुस्कुरा रहा है। मैं बेहद ममनून हूँ अपनी दोस्त
प्यारी दोस्त परवीन ताहिर की, डॉक्टर वहीद अहमद, बड़ी फ़ैन इफ्तिखार आरिफ साहब, इन्हीं लोगों को देख के हम लोगों ने ये टूटा फूटा लिखना सीखा है। यही लोग हमारे रहनुमा हैं। हमीद शाही साहब, उनका घराना, पूरा घराना ही मोहब्बत का घराना है, मैं इसको कहती हूँ। इनके घर में जाओ तो बस मोहब्बत ही मोहब्बत हर तरफ नज़र आती है। एक नज़म का हुक्म दिया है, मैं सुनाती हूँ। मेरे फनकार मुझे खूब तराशा तूने, मेरे फनकार मुझे खूब तराशा तूने, आँख नीलम की, बदन चांदी का, याकूत के लब, ये तेरे ज़ौक़े तलब के भी हैं मैं यार अजब, पाँव में मेरे ये पाजेब सजा दी तूने, नखरई तार में आवाज़ गुधा दी तूने, ये जवाहिर से जड़ी कीमती बूरत मेरी, अपने सामाने तायुश में लगा दी तूने। मैंने माना कि हंसी है तेरा शहकार, मगर तेरे शहकार में मुझ जैसी कोई बात नहीं। मैंने माना कि हंसी है तेरा शहकार, मगर तेरे शहकार में मुझ जैसी कोई बात नहीं। तुझको नीलम सी नजर आती हैं आंखें मेरी, दर्द के इनमें समुंदर नहीं देखे तूने। तुझको नीलम सी नजर आती हैं आंखें मेरी, दर्द के इनमें समुंदर नहीं देखे तूने। तूने जब की लबो रुखसार की खत्ताती की, तूने जब की लबो रुखसार की खत्ताती की, जो वरख लिखे थे दिल पर नहीं देखे तूने। मेरे फनकार तेरे ज़ौक़, तेरे फ़न का कमाल, मेरे पिंदार की कीमत न चुका पाएगा। तूने बुत या तो तराशे या तराशे है खुदा, तू भला क्या मेरी तस्वीर बना पाएगा। तूने बुत या तो तराशे, यस्मीन, तूने बुत या तो तराशे या तराशे है खुदा, वहनाज तू भला क्या मेरी तस्वीर बना पाएगा। तेरे और आँख से ये शक्ल मिटानी होगी, अपनी तस्वीर मुझे आप बनानी होगी। तेरे और आँख से ये शक्ल मिटानी होगी, अपनी तस्वीर मुझे आप बनानी होगी। होश भी, जुर्रत गुफ्तार भी, बिनाई भी, जुर्रत इश्क भी है, ज़ब्त की रानाई भी, जुर्रत इश्क भी है, ज़ब्त की रानाई भी। जितने जौहर हैं नमू के मेरी तामीर में है, देख ये रंग जो ताज़ा मेरी तस्वीर में है। बहुत शुक्रिया, बहुत अगर इजाज़त जी, वो वाली छोटी सी नज़र, छोटी सी, अगर इजाज़त हो। तेरी तेरी आँखें इजाज़त हो तो हम अपने चिराग इनसे जला लें। ये बहुत छोटी सी है। तेरी आँखें इजाज़त हो तो हम अपने चिराग इनसे जला लें। तेरी बातें इजाज़त दे यहाँ खेमा लगा ले। तेरी बातें इजाज़त दे यहाँ खेमा लगा ले, और तेरी सोचें चटाई डाल ले यहाँ और अपनी उम्र की धुनी रमा दे। इजाज़त दे। बहुत बहुत सुभान अल्लाह। हाज़रीन मुकर्रम, आपने मुमताज़ शायरा मोहतरमा नसीम सैयद की गुफ्तगू समाअत फरमाई, और वाक़तन ये जो इनके तराजम हैं शायरी के और अफसानों के, ये उर्दू कम्युनिटी पे इनका एक एहसान अज़ीम है। हम आपको खराज तहसीन पेश करते हैं। एक ऐलान भी करना है, और ऐलान है कि जी शायर हकीयत हज़रत जोश मली आबादी पर तैयार की गई डॉक्यूमेंट्री एक तारा 20 दिसंबर बरोज़ हफ्ता पाकिस्तान नेशनल काउंसिल ऑफ आर्ट्स PNC इस्लामाबाद में नुमाइश के लिए पेश की जाएगी शाम 5 बजे।
تو آپ سب تشریف لائیں اس میں، جناب فرق صاحب کی طرف سے۔ اب میں بصد احترام گزارش کروں گا جناب پروفیسر جلیل علی صاحب سے کہ وہ تشریف لائیں اور ظاہر خیر فرمائیں۔ آپ کی بھرپور تعلیمیں جلیل علی صاحب۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ صاحبان اسٹیج و معزز خواتین و حضرات، نسیم سید صاحب کے بارے میں تھوڑی سی گفتگو پھر تراجم پر کرتے ہیں بات۔ نسیم سید کی آپ نے نظمیں سنی، ان کے افسانے بھی پڑھے ہوں گے۔ تو یہ پردیس میں بسنے والے ان چند لوگوں میں سے ہیں جو وطن سے دور رہ کر بھی اپنی جو مرکزی ادبی تخلیقی روایت ہے اس سے جڑے ہوئے، اور اس کے ساتھ ساتھ اس کے ہم رکاب ہیں۔ یہ بہت بڑی بات ہے، اور یہاں میں بسنے والے لوگ تو خود بخود ہی اسی روح کے ساتھ جڑے ہوئے ہوتے ہیں، باہر والے لوگوں کو ذرا کوشش کر کے جڑنا پڑتا ہے، تو یہ ان کا امتیاز ہے۔ دوسری، آپ نے بہت ساری گفتگو تو ہو گئی ان افسانوں کے بارے میں۔ اب چونکہ وہ خود ایک تخلیق کار ہیں، اس لیے ایک تخلیق کار کا جو ترجمہ ہوتا ہے کسی دوسرے تخلیق کار کی تحریروں کا، اس میں اور ایک غیر تخلیق کار کے ترجمے میں ایک واضح فرق ہوتا ہے، کیونکہ وہ خود تخلیقی پروسیس سے گزرتی ہیں، اس لیے انہیں پتہ ہے کہ یہ تخلیق کار کیا کہنا چاہتا ہے، کن لفظوں میں اس کی ترجمانی صحیح طریقے سے کر سکتی۔ تو یہ بات ان کے ان افسانوں میں بطور خاص آپ کو نظر آئے گی۔ انہوں نے لفظ بلفظ ترجمہ کرنے کی بجائے اسی اپنی تخلیقی اپج کی وجہ سے کیفیات کو گرفت میں لیا ہے اور پھر ان کو منتقل کیا ہے اپنی لینگویج میں۔ اب ظاہر ہے کہ یہ ترجمے سے ترجمہ ہے، تو اس کے باوجود آپ کو وہ محسوس کروا دینا جو تخلیق کار کے تخلیقی واردات کے تاثرات ہیں، یہ بہت بڑی بات ہے۔ یعنی دوہرا فاصلہ طے کرنا پڑتا ہے، ترجمے سے ترجمہ آپ کرتے ہیں۔ اور آپ نے یہ دیکھا، افسانے تو 9 افسانے ہیں، خود ان لوگوں نے تو سینکڑوں افسانے لکھے ہوں گے، لیکن ان میں سے 9 افسانوں کا انتخاب کرنا، یہ بذات خود آپ دیکھیں کتنی امپورٹنٹ بات ہے۔ ایک سے ایک بڑھ کر یہ کہانی ہے، اور انہوں نے کوشش کی ہے جس میں ساری ڈائمینشن جو ہیں اس ادب کی سامنے آ جائیں۔ ابھی مجھے اس میں سب سے زیادہ، اس کا ذکر بھی لوگوں نے کیا، مصنوعی ذہانت کا تماچا جو ہے، مجھے بھی سب سے زیادہ اس افسانے نے ہانٹ کیا۔ اب وجہ کیا ہے؟ یہ بات تو اپنی جگہ بالکل ٹھیک ہے کہ ادب کسی بھی زمانے کا ہو وہ ہمیشہ کے لیے ہوتا ہے، لیکن ایک روح اثر ہوتی ہے، وہ آپ کو ذرا زیادہ جلدی گرفت میں لیتی ہے۔ تو باقی سارے افسانے جو ہیں، ان میں سے زیادہ تر افسانے وہ ہیں جو واقعات ہو چکے ہیں، جبر کے، ظلم کے، جور کے، یا ان جیسے واقعات جیسے ہو چکے ہیں، ان کو مواد اپنا بناتے ہیں وہ افسانے۔ مگر یہ جو افسانہ ہے مصنوعی ذہانت کا تمانچہ، اس کا جو منظر نامہ ہے وہ ترقی یافتہ موجود عہد کا، اور بالواسطہ طور پر اس میں وہ پرابلم لایا ہے وہ رائٹر جو حقیقی باشندوں کا، قدیم باشندوں کا پرابلم تھا، اور اس کا مطلب ہے اس نے تخلیق کیے واقعات۔ جو کچھ پہلے تھا وہ ان افسانوں میں جو ہو چکا ہے وہ ہے، اس افسانہ نگار نے جو نہیں ہوا اپنی تخلیقی اپج سے وہ منظرنامہ بنایا ہے، اور پھر اس میں جو ایڈ اپ کیا وہ یہ کیا کہ وہ جو مصنوعی ذہانت ہے وہ اپنے طور پر ایک خود کار حیثیت سے ایک ہیومن فیصلہ لیتی ہے، ایک مشین ایک ہیومن فیصلہ لیتی ہے۔ تو یہ اس لیے اس افسانے کی جو ایک ایج بنتا ہے دوسرے افسانوں پر، یہ اس کی طرف میں نے اشارہ کیا۔
اب میں لمبی بات نہیں کروں گا، آپ کو موٹے موٹے پیراگراف بھی نہیں سناؤں گا، صرف فکرے کو سناؤں گا. ایک میں نے کیٹیگری بنائی ہے جس میں انہوں نے محاوراتی زبان کا بڑا برجستہ استعمال کیا ہے، تو اس کے 2-4 جملے سن لیجئے. یہ خبر جہاں اس کی زندگی کی سب سے بڑی خوشی تھی، وہاں اتنی خوفناک بھی کہ وہ اپنی ریڑھ کی ہڈی میں اس خوف کو سنسناتا محسوس کر رہی تھی. اسی طرح ایک اور ہے کہ جن کے بوٹ کی ایک ٹھوکر نے ہی ہمارا دروازہ پاٹم پاٹ کھول دیا. یہ پاٹم پاٹ کا لفظ آپ دیکھیں. وہ اپنے لہجے کی تلخی کو تلوار کی دھار ہونے سے بچانے کی بھرپور کوشش کر رہا تھا. میرے اندر ایک ہوک خوفناک سی لہر کی صورت اٹھی جو نہ جانے کیا کر جاتی. اسی طرح اور پھر یہ کہ ہفتوں کا کیا دھرا کام اچانک غائب ہو جاتا، جس سے دوران خون اتھل پتھل ہو جانے کے اثرات پیدا ہوتے دوران خون میں. اچھا، اسی طرح سے جہاں ان کو ضرورت پڑی ہے انہوں نے لفظ اختراع کیا ہے. یہ بھی ایک تخلیق کاری کر سکتا ہے. اس کی 1-2 مثالیں دیکھ لیں. زبان میں لکنت ہے، مگر جہاں آواز اٹھانی ہو پہلے سے زیادہ قوت کی آواز چیختی ہوں. آواز میں چیختی نہیں ہوں، میں حذف کر کے انہوں نے کہا. پھر ایک جملہ ہے، یہ خوف ہم تینوں کو اندر سے ہولاتا رہتا ہے. اور ایک اور، لیکن اس پلان شدہ مختصر سی جھاڑ سے پہلے یہ انگریزی کے اور فارسی کے لفظ کو ملا کر انہوں نے مرکب بنایا، پلان شدہ، اور اس کے بغیر شاید بات بیان نہیں ہو پا رہی تھی. اسی طریقے سے ایسے انگریزی کے الفاظ جن کے بغیر، ایک تو ہوتا ہے نا کردار آپ پینٹ کر رہے ہیں تو کردار جیسے بولے گا تو وہ ویسے آپ لکھیں گے، لیکن ایک ہوتا ہے کہ کیفیت کو بیان کرنے کے لیے آپ کو کوئی متبادل لفظ نہیں مل رہا، لیکن دوسری زبان کا لفظ اس طرح سے کھپانا کہ وہ کہیں کوئی اٹکل وہ نہ پیدا کرے، کہیں الجھن پیدا نہ کرے. تو یہ آپ دیکھیں، آڈنیس فیل نہ ہو. 4 دن قبل میرے ایک کولیگ نے گتے کا ایک چھوٹا سا باکس مجھے دیا جس پر میرا نام لکھا ہوا تھا. ہماری ایک امپلائی اٹھا لی گئی. اتھارٹیز کے بقول وہ مڈل ایسٹ جانے والی تھی. اس نے اپنے کولیگز پر لگی دفعات والا کاغذ دکھانا چاہا. تمہارے کالمز حکومت پر گہری تنقید کرتے ہیں. اچھا، اب ایک بات میں آخری فوڈ فار تھاٹ چھوڑ کر رخصت چاہوں گا، وہ یہ ہے کہ ہمیں اس پر غور کرنا چاہیے کہ یہ جو ایک عرصے سے پوسٹ کلونیلزم، جسے آپ مابعد استعماریت کہہ سکتے ہیں، اس کو ایک تحریک کی شکل دے دی گئی ہے. ہماری یونیورسٹیوں میں، ہمارے تنقیدوں میں، ہمارے تراجم میں اس کا بڑا چرچا ہے. تو کیا ایسا تو نہیں ہے کہ جو اس کے بعد نو استعماریت کا زمانہ آ چکا ہے اور جو اس جگہ تک پہنچ چکا ہے کہ غزہ میں نے لینا ہے، کینیڈا مجھے چاہیے، جہاں سے مجھے خطرہ ہوگا میں پریمپشن کروں گا، میں وہاں پہلے حملہ کر دوں گا، اور دنیا کے 160 سے زیادہ ملکوں میں میرے اڈے بھی ہونے چاہیے. تو کیا ایسا تو نہیں ہے کہ بڑے ہی چالاکی کے ساتھ ہمارے رائٹرز کو، ہمارے تخلیق کاروں کو، ہمارے دانشوروں کو، وہ بات اپنی جگہ جو امیر شاہ صاحب نے کی ہے کہ ادب کوئی بھی ہو وہ ہمیشہ کے لیے ہوتا ہے، اور اگر اس میں جبر و استحصال کی مخالفت کے جذبہ ابھارا گیا تو یہ ساری افسانے جو تھے وہ تو اپنا وزڈم دے رہے ہیں ہمیں، وہ تو دیتے رہیں گے، لیکن یہ جو میں نے پہلو عرض کیا اس پر بھی غور کرنا چاہیے. شکریہ. حاضرین مکرم، میں سمجھتا ہوں کہ محترمہ نسیم سید صاحبہ کے لیے اور ہم سب کے لیے یہ عمل واقعتاً باعث سعادت ہے، باعث افتخار ہے کہ افتخار اردو جناب افتخار عارف صاحب اس نشست کی صدارت فرما رہے ہیں.
میں ان کی خدمت میں گزارش کرتا ہوں کہ تشریف لیں پلیز. بسم اللہ الرحمن الرحیم. پہلے تو بہت مبارکباد نسیم کو کہ ان کی نئی کتاب آئی اور ہم سب اس میں شریک ہیں. شیر علی آپ کو بہت مبارک ہو، آپ نے ایک اچھی خبر بھی ہمیں سنائی. ان کے اوپر جو تحقیق کا کام ہوا ہے وہ بھی ان کو آپ نے پیش کیا. بے حد اچھی گفتگو ہوئی اور پروین نے اور ڈاکٹر وحید نے، حمید نے، یہ تو افسانہ نگار ہیں، وہ ناول نگار ہیں، ان کو لکھنا چاہیے تھا. اور علی صاحب نے بعض امور کی طرف اشارہ کیا. میں کوئی لمبی گفتگو نہیں کرنا چاہتا، مگر دو ایک باتیں کہنے کی ضرورت ہے. یہ سب پس منظر آپ کے علم میں ہے کہ سبھی بار بار یہ دہرایا گیا کہ 60-70 ہزار برس سے وہ وہاں رہ رہے ہیں اور ان کو کیا کہتے ہیں. یہ جو کہلاتے ہیں یہ فرسٹ نیشنز کہلاتے ہیں، اور 3 طرح کے لوگ ہیں. اب کم ہوتے ہوتے اب ان کی تعداد لاکھوں میں آ گئی ہے، اور اب رفتہ رفتہ ایلیمنیشن کی کیا صورت بنے گی نہیں معلوم. زندہ بچیں گے امید کی جانی چاہیے. ہم جو ریڈ انڈینز کہتے ہیں، ایک لفظ ہم کو دے دیا گیا تھا. جنوبی ایشیا میں ان کا تعارف کاؤبوائے فلموں کے ذریعے ایک مائنڈ سیٹ بنا تھا، اور ہم ان کے بارے میں جب بھی سوچتے ہیں تو ہم دیکھتے ہیں کہ کلنٹ ایسٹوڈ ہے اور ایک پال نیومن ہے، وہ گھوڑے پہ بیٹھا جا رہا ہے، اور کہیں کنسنٹریشن کیمپس ہیں جس میں ریڈ انڈینز جو ہیں ان کی عورتیں اور ان کے مرد ایک حیوانی زندگی گزار رہے ہیں. یہ ایک تصور ہے جو ہم کو دکھایا جاتا رہا فلموں کے ذریعے. دوسری بات یہ ہے کہ یہاں کوثر بیٹھی ہوئی ہیں. میں آسٹریلیا مجھے جانے کا اتفاق ہوا. اگر آپ بازار میں کتابوں کی دکانوں پہ جائیے، امریکہ میں بھی اور کینیڈا میں بھی، تو ٹوکنزم کے طور پر وہاں ان کے بارے میں کچھ کتابیں آپ کو مل جاتی ہیں. اور ان کو انہوں نے کنسنٹریشن کیمپس جیسے نازیوں کے بارے میں بات کی جاتی ہے، اس کا تو بہت چرچا ہوتا ہے. بلا شبہ وہ ایک بھیانک بات تھی، شرمناک بات تھی. مگر جو کنسنٹریشن کیمپس امریکہ میں اور کینیڈا میں اور آسٹریلیا میں قائم کیے گئے تھے، اس کا تذکرہ ہمارے ہاں نہیں ہوتا اور نہ ہمارے ناولز میں ہوتا ہے. آپ اس سے اندازہ کریے کہ یہ جو انہوں نے جو کہانیاں منتخب کی ہیں، اس میں 9 کہانیاں جس کا بار بار آپ ذکر سن رہے ہیں، 9 کہانیوں میں زیادہ تر وہ کہانیاں ہیں جو ابھی لکھی گئی ہیں. یعنی سمجھیے ان کے ہاں کوئی 600 کے قریب زبانیں بولی جاتی ہیں. ہم ان زبانوں کو نہیں جانتے، ان کے بولنے والے، اور بعض زبانیں ختم ہوتی جا رہی ہیں. ان میں سے بعض لوگ صرف وہ بولی جاتی ہیں، لکھی نہیں جاتی. اور اورل ٹریڈیشن ہے، اس کو پریزرو نہیں کیا جا رہا، اس کا کوئی ریکارڈ نہیں ہے. اس کے کوئی میوزیمز ٹوکنزم کے طور پہ بنا دیے جاتے ہیں کہ جب آپ تشریف لے جائیں کینیڈا کے کسی خاص علاقے میں تو وہ آپ کو کنسنٹریشن کیمپ لے جائیں اور وہاں آپ ان کی تاریخ پڑھ لیں. یا آسٹریلیا میں جائیں تو جو علاقے انہوں نے مارک کر رکھے ہیں وہاں آپ چلے جائیں اور ان کو دیکھ لیں. یہ صورتحال ہے. اور ابھی بھی یعنی یہ پہلی کتاب جب ان کی چھپی تھی، شاعری کی، جب انہوں نے نظموں کا ترجمہ کیا تھا، وہ پہلی کتاب تھی جس نے اس شعر میں جو کچھ کیا گیا تھا اس کو منتقل کیا تھا. اس کے بعد سے ابھی تک کوئی اور کتاب، کوئی ایک مضمون، کوئی ایک نظم میں نے نہیں دیکھی کہ کسی نے اس پس منظر میں لکھی ہو. یہ ایک بڑی شرمناک بات ہے. دوسری بات یہ ہے کہ یہ جو آج کل بہت گفتگو ہوتی ہے، ہر 20-25-30 سال کے بعد ہمیں ایک نریٹو دے دیا جاتا ہے. آج سے جب میں طالب علمی کی زندگی گزار رہا تھا تو ایک تصور آیا کرتا تھا کہ پیراڈائم شفٹ، کہ آج کل اس زمانے میں یہ تھا کہ امریکن سوسائٹی یا ویسٹرن سوسائٹی میں جو لوگ جا رہے ہیں وہ ایک میلٹنگ پاٹ تھیوری ہے. کوئی کہیں سے بھی آئے، کوئی کہیں سے بھی آئے، جب امریکہ میں یا کینیڈا میں چلا جائے گا تو وہ کینیڈین ہو جائے گا، وہ
امریکن ہو جائے گا. معلوم ہوا کہ اس سے ان کا کام نہیں چلا. انہوں نے اب اس کو ڈراپ کر دیا, ڈمپ کر دیا جیسے آپ کہتے ہیں, اور اب شروع کیا کہ نہیں, ڈائیورسٹی از ٹو بی سیلیبریٹڈ, کہ جو آپ کا تنوع ہے, جو آپ کا فرق ہے ایک دوسرے کا. چنانچہ اب اٹالین امریکن ہے, گریک امریکن ہے, میکسیکن امریکن ہے, بلیک امریکنز ہیں, وائٹ امریکنز ہیں, آئرش امریکنز ہیں, وغیرہ وغیرہ. یہ صورتحال دن بدن ایک شناخت کی صورت پیدا کی جا رہی ہے. لیٹن امریکہ میں بھی یہی صورتحال ہے, آسٹریلیا میں بھی یہی صورتحال ہے. ذکر کیا جاتا ہے ایک جیسے ہمارے ہاں ہمارے گاؤں دیہات کی جب زندگی فلموں میں دکھائی جاتی ہے تو وہ بہت ہی ایک رومانوی تصور اس کا پیش کیا جاتا ہے, جبکہ ہماری دیہاتوں کی زندگی, ہمارے قبائلی علاقوں کی زندگی, ہمارے سرحد کی اور بلوچستان کے اگر آپ دور دراز علاقوں میں جائیں تو آپ کو اندازہ ہوگا کہ کتنی مشکل کی اور کتنی زحمتوں کی زندگی ہے, اور کیسے لوگ صبح سے شام کرتے ہیں اور دن رات کرتے ہیں. یہ کتاب مجھے جو ایک نشست میں نے اس کو پڑھا اور بہت ڈسٹربنگ ریڈنگ ہے یہ. یعنی پہلی کہانی سے لے کر اور آخری کہانی تک جب آپ اس کو پڑھتے ہیں تو آپ ڈسٹرب ہوتے ہیں. اور یعنی میں تو سچی بات آپ سے کہوں, بعض اوقات تو اپنے اوپر بھی بعض چیزوں کو میں نے منطبق ہوتے ہوئے دیکھا, اور اپنا بھی خیال آیا کہ جیسے ہمارے بارے میں نظر رکھی جاتی ہے, ہمارے لکھنے پہ نظر رکھی جاتی ہے, ہمارے آنے جانے پہ نظر رکھی جاتی ہے, ویسے اس کتاب میں بعض لوگوں کو دکھایا گیا ہے کہ جو ویسٹرن سویلائزیشن کے جو چیمپئنز ہیں انہوں نے کیا کیا ہوا ہے ایبوریجنس کے ساتھ. وہ اصل رہنے والے تھے وہاں, ان کو انہوں نے جانوروں کی سی زندگی پر رہنے پر مجبور کیا. بعد میں جس کا ابھی انہوں نے اشارہ کیا کہ وہ 2 طبقوں میں تقسیم کیے گئے, کچھ کو انہوں نے اڈاپٹ کیا, بچوں کو گود لیا, ان سے ان کی زبان چھینی. اب یہ جو کہانیاں انہوں نے ترجمہ کی یہ سب انگریزی میں انہوں نے پڑھی ہوں گی, اس لیے کہ خود وہ زبانیں جس میں وہ کہی گئی ہوں گی, کہانیاں کہی گئی ہوں گی, شاید تصویریں جن کی بنائی گئی ہوں گی, وہ سب ریڈ انڈینز جن کو واوین میں انہوں نے انگریزی میں لکھی ہیں, اور وہ انگریزی سے منتقل ہو کر اردو میں آئی ہیں. اس کے باوجود اس قدر قوت سے اس نے ترجمہ کیا ہے کہ اس کی داد ملنی چاہیے. اور سمجھیے جس کو آپ کہتے ہیں کہ اچھے ترجمے میں یہ بھی ہوتا ہے, آدمی کو کبھی کبھی ہر وقت جو ہے وہ متن کے مطابق لفظ ترجمہ نہیں ہوتا. اب یہ تو بات طے ہے کہ ترجمانی ہونی چاہیے, روح جو ہے اس کی وہ اگر منتقل ہو جائے تو ٹھیک ہے. سب سے جو مجھے یعنی مشکل کہانی لگی, یہ یہاں پہ ناول نگار بیٹھے ہوئے ہیں اور کہانی لکھنے والے بیٹھے ہوئے ہیں, وہ جب یہ جو مصنوعی ذہانت والا قصہ ہے وہ جب انہوں نے شروع کیا تو میں نے کہا کہ یہ اس طبقے میں یہ کہاں سے مسئلہ آ گیا. مگر جیسے جیسے انہوں نے, اچھا مجھے بالکل یہ ٹیکنالوجی جو ہے وہ مجھے نہیں آتی بالکل, تو بعض لفظ انہوں نے استعمال کیے جو مجھے نہیں معلوم, اور اس کا جو استعمال ہوتا ہے اے آئی کا وہ مجھے معلوم نہیں ہے, لیکن میں اس کو سمجھنے کی کوشش کرتا رہا. اور پھر میں نے دیکھا کہ جیسے جیسے وہ کہانی بڑھتی ہے تو وہ یہ بتاتی ہے کہ نہیں, ممکن ہے کہ کوئی ایسا وقت آئے کہ وہ جو مشین ہے وہ آپ کے جذبات کی بھی ترجمانی کر رہی ہو, اپنے جذبات کی بھی ترجمانی کر رہی ہو, اور وغیرہ وغیرہ. اس کو غصہ بھی آتا ہو, اس کو محبت بھی کرنی آتی ہو, اس کو انتظار کرنا آتا ہو, اس کو جھنجھلاہٹ محسوس ہوتی ہو, اور وغیرہ وغیرہ. میں تو ڈر سا گیا بہت کہ اگر یہ سب ہوگا, اور یہ ہوگا ضرور, اس سے بعید نہیں ہے, اور یہ ہو بھی رہا ہے شاید. جی ہاں بالکل. اور اس سے بہت تکلیف دہ دوسرے وہ جو ایک بچہ ہے جو دانو نام ہے اس کا, وہ اس کی جو کہانی ہے, ہمیں بعض ہمارے ہاں ایک لفظ استعمال ہوتا تھا ساؤتھ ایشیا میں, اس کو ہم کہتے تھے آدی واسی. یعنی یہ جو ناگا لینڈ اور جو ادھر آسام وغیرہ میں, اور ہمارے ہاں جب
مشرقی پاکستان تھا تو چٹاگانگ کا جو علاقہ تھا اس کو آدیواسی کہتے تھے، جو ان کے اوریجنل وہاں رہنے والے لوگ تھے۔ اب آپ دیکھیے کہ وہ ان کو آپ نے ایک جانوروں کے گویا کہ ڈربے کی طرح ان کو بند کیا ہوا ہے، ان کی عورتوں کے ساتھ آپ بدسلوکی کرتے ہیں، ان کے بچوں کو غلاموں کی طرح بیچتے ہیں، ان کو آپ جیسے ابھی کہا گیا کہ اس کو ڈیٹول سے اس کو صاف کر کے اس کی گندگی دور کرتے ہیں، اس کو عیسائی بناتے ہیں، ماں باپ کے پاس جانے نہیں دیتے، مبادہ یہ کہ دوبارہ واپس اپنے کیمپ میں نہ جائے۔ اور یہ ہوتا رہا نہیں تھا، یہ ابھی بھی کسی نہ کسی شکل میں آپ کو نظر آئے گا۔ آپ آسٹریلیا جائیے، آپ روزانہ دیکھیں گے کہ اچھا وہاں شباہت پتہ چل جاتی ہے، یعنی کم از کم میں اپنے آپ کو کہتا ہوں کہ میں پہچان سکتا ہوں کہ یہ کس نسل کا آدمی ہے۔ اگر انڈین ہے، اگر یہ ایبوریجنز جن کو ہم کہتے ہیں اس میں ہے، تو ان کی نقش و نگار، ان کی رنگت، ان کا قد و قامت، ان کی نشست و برخاست بالکل وائٹ امریکنز یا وائٹ یورپ سے مختلف ہوتی، مگر اس نے بہت خوبصورتی سے ان کہانیوں کو منتقل کیا ہے۔ بہت اچھا ظاہر ہے کہ ایک طرح کی، جیسے میں یہ کہنے لگا تھا، وحید نے بالکل صحیح بات کہی کہ یہ ایک طرح کی FIR ہے۔ سچی بات یہ ہے کہ یہ چارج شیٹ ہے جو امریکن امپیریلزم کے اور کینیڈین امپیریلزم کے اور وائٹ امپیریلزم کے خلاف ہے، مگر ہمیشہ سے تاریخ میں یہی ہوتا آیا ہے کہ جب طاقتور ملک اور طاقتور استعمار جو ہیں، جب وہ کسی دوسرے ملک پر قبضہ کرتے ہیں تو ان کے ساتھ جو بدسلوکی ہوتی ہے وہ ہمارے زمانے ہی میں نہیں ہوئی، ہزاروں سال سے یہ کام ہو رہا ہے، اور کسی نہ کسی اور جو ہیومن ریلیشن شپ ہے اس میں تبدیلی نہیں آتی۔ یعنی آپ اس کو ایمانسپیٹڈ ویسٹ جو ہے وہ آج بھی ان کو کنسنٹریشن کیمپس میں رکھتا ہے اور ان کے لیے پابندیاں لگاتا ہے۔ ایسے میں اس طرح کی کتاب کا آنا، انہوں نے ایک پوری تہذیب کو اور ایک سمجھیے ایک بہت بڑی تہذیب کو، ایک قدیم تہذیب کو اثر نو ہم سے متعارف کرایا۔ اس کے علاوہ تو ہم ادیب اور شاعر، وہ کسی نے کہا ہے نا کہ ہمارے پاس نہ بم ہوتا ہے، نہ ہمارے پاس قوت ہوتی ہے، نہ طاقت ہوتی ہے، ہم صرف آواز اٹھا سکتے ہیں، اور آواز اٹھا سکتے ہیں اور ظلم کے خلاف اپنا ریکارڈ کر سکتے ہیں۔ باقی کیا ہوگا یہ وقت بتائے گا، مگر آپ کے احسان مند ہیں کہ آپ نے اردو دنیا میں ایک مظلوم کی، ایک بے زبان قوم کو زبان دی اور اسے اردو میں منتقل کیا۔ بہت آپ کا احسان ہے۔ ہاں ضرور، تشریف لائیں۔ وہ دراصل جذبات حاوی آ جاتے ہیں نا تو انسان بھول جاتا ہے۔ وہ شخصیت ڈاکٹر شیر علی، ان کا مجھے شکریہ پہلے ادا کرنا چاہیے تھا۔ اس قدر منکسر المزاج ہے یہ شخص کہ میں جب بھی شاید دوسری تیسری دفعہ آئی ہوں میں، اور لیکن ان کی محبتوں نے ایسا اثیر کیا ہے واقعی کہ لگتا ہے کبھی چھوٹا بھائی ہے یہ، کبھی میرے دوست بھی ہے یہ، میرا تنقید بھی نگار بھی ہے، میرا سب کچھ۔ میں بے حد ممنون ہوں۔ نجیب عارف، یہ اتنی بڑی بڑی شخصیتیں ہیں جو ہمارے یہاں موجود ہیں اسٹیج پہ، اور جن سے ملاقات ہوتی ہے اس طرح ملی وہ جیسے برسوں سے ہماری پہچان ہو، حالانکہ صرف فیس بک پہ تھی اس سے ملاقات۔ اسی طرح یہ شیر علی جو ہیں، میں نے کہا تھا بھائی پھول مت لانا، پھول لاتے ہو نا، یہ مجھے ان کی عادتیں پتہ ہیں، تو میں نے کہا وہ پھول جب سوکھتے ہیں تو بہت تکلیف گزرتی ہے دل کو، مگر یہ لے کے موجود تھے، ایئرپورٹ پہ موجود تھے، پھر کہیں جانا ہو کچھ ہو، بس اتنے کہ میں واپس بھی آپ کو ایئرپورٹ چھوڑ گیا۔ تو سو مچ تھینک یو، آئی ایم سو تھینک فل ڈاکٹر شیر علی، آپ کی پوری ادبیات کا، پورے ادارے کا تہہ دل سے شکریہ ادا کرتی ہوں۔ اور جلیلانی صاحب سر، یہ دراصل ترجمہ سے ترجمہ نہیں ہے، دراصل اب تو ان کو انگریزی میں لکھ رہے ہیں۔ ڈاکٹر ہمارے یہاں تھامس کنگ ٹورانٹو کے ہیں رائٹر انہیں کے، اور کیا اچھا ان کے کتابیں، افسانے، ناول ہیں ان کی فلمز آ رہی ہیں۔
تو اب تو ہم انہی کی کتابوں سے ترجمہ کر رہے ہیں، وہ اس میں نہیں ہے ان کی زبانیں مرتی جا رہی ہیں زیادہ تر جو ہے. تو بہت بہت شکریہ آپ سب کے آنے کا. اتنے ایسا مجموعہ کبھی کبھی ملتا ہے، نصیب ہوتا ہے کسی لکھنے والے کو. بہت ممنون ہوں. ہماری بیٹھی ہیں مہناز یہاں کوثر سے، تو میں حیران رہ گئی دیکھ کے. بڑی بہت عزیز دوست ہیں. یاسمین اور شاہد صاحب محمد کا گھرانہ ہے ہماری، یہ بیٹھی ہوئی ہے سامنے. تو بہت بہت سب کی ممنون ہوں میں. بہت شکریہ. ہم تقریب کے اختتام پہ تمام معزز مہمانوں کا بالخصوص جناب افتخار عارف صاحب، پروفیسر جلیل علی صاحب، محمد امین شاہد صاحب، ڈاکٹر وحید احمد، محترمہ پروین طاہر اور پروفیسر ڈاکٹر نجیبہ عارف اور محترمہ نسیم سید کی محمد میں اس تقریب میں بہت ہی اہم شخصیات تشریف فرما ہیں. محترمہ سرورت محی الدین اور تمام معزز مہمانوں کا فرداً ہم شکریہ ادا کرتے ہیں. پروفیسر آفتاب حیات صاحب کا بہت شکریہ، انہوں نے تقریب کے انعقاد میں ایک کلیدی کردار ادا کیا ہے. اور ہمارے اسٹوڈنٹ بھی ہیں، دوست بھی ہیں، جناب عبد الرحمان صاحب نمل میں پی ایچ ڈی کے اسکالر ہیں. آخر میں ہم ایک بار پھر محترمہ نسیم سید صاحبہ کو مبارکباد دیں گے. بہت ہی بڑا کام انہوں نے کیا ہے، ہم خراج تحسین پیش کرتے ہیں. ہم ایک گروپ فوٹو بنائیں گے اور انشاءاللہ پھر کمیٹی روم میں چائے آپ کے منتظر ہے. آپ سب کا بہت شکریہ. کتاب فکشن ہاؤس نشال کتابیں کچھ لائی ہیں. جی ہاں ابھی منگواتے ہیں، وہ ٹی بریک میں منگوا لیں گے. جی پلیز تشریف لائیں. میڈم آپ یہاں آئیں. اس کو کھول لیں گے نا، آرام سے کھول لیں گے. اس کو اٹھا لیں پھر یہ پورے موو ہوتا ہے نا. اچھا ہاں اس کو پاس آئیں سر تشریف. کتاب تو لے لو.